وہ ایک کوئی سیکنڈ ایک سیکنڈ ڈاکٹر صاحب، مفتی مبشر صاحب السلام علیکم سر، کیسے ہیں؟ اچھا السلام علیکم مفتی صاحب وعلیکم تشریف لائیں۔ السلام۔ السلام علیکم السلام مفتی علیکم۔ صاحب، ہم تسی وعلیکم بولو۔ السلام۔ آواز آ رہی ہے؟ میں ہاں جی مفتی جی آ صاحب رہی کو ہے، بڑا کریں جی، جی مجھے جی اتاریں فرمائیں۔ یہاں سے۔ آواز آ رہی ہے نا؟ جی آ جی رہی ہے آ جی، رہی ہے۔ آ رہی ہے۔ شاہد صاحب مفتی صاحب نو وڈا کرو تے مینوں تسی میرے واپس اپنی اصلی جگہ تے بھیج دو۔ ٹھیک ہو گیا ڈاکٹر صاحب، آپ کی جگہ بھی کاش کہ میں 2 بندوں کو بڑا کر سکتا، نہ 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 نہ، مفتی صاحب کی تو آپ موجودگی کی میں جگہ بھی بھاری جو ہے نا۔ مجال ہے۔ جی جی مفتی صاحب السلام علیکم سر، کیسے ہیں؟ وعلیکم السلام۔ جی الحمدللہ۔ اچھا یہاں پہ میں ابھی اس کو یوٹیوب کے اوپر بھی لائیو کرنے جا رہا ہوں، بس جسٹ 1 سیکنڈ 2 سیکنڈ کے بعد۔ اللہ میرے اللہ۔ اچھا مفتی صاحب، آج اگر تھوڑا سا پاکستان کا اور یہ قادیانیوں کا جو چولی دامن کا ساتھ ہے، ٹھیک ہے، یہ جو پاکستان کے غدار ہیں، یہ پاکستان کے آستین کے سانپ ہیں، اگر اس کے حوالے سے باتیں کی جائیں تو وہ بہتر ہے، باقی آپ کی مرضی۔ جی انشاءاللہ جی۔ مفتی صاحب ایک اور میں بات کرنا چاہوں گا کہ آپ کے ہی توسط سے ماشاءاللہ ہمیں زیارتیں ہو رہی ہیں آپ صلی اللہ علیہ وسلم کے روزہ مبارک کی، اور آپ کے توسط سے ہی ڈاکٹر صاحب ہمیں ملے ہیں، اور اتنی اچھی باتیں اور جو ہم نے کبھی سوچی اور ہمارے وہم و گمان میں بھی نہیں تھی، وہ ہمیں پتہ چل رہا ہے، تو یہ آپ کی ہی مہربانی ہے مفتی صاحب۔ تھینک یو سو مچ فار یور بوٹم آف مائی ہارٹ۔ جی جزاک اللہ۔ بسم اللہ الرحمن الرحیم، الصلاۃ والسلام علیکہ یا سیدی یا رسول اللہ وعلی آلک و اصحابک یا سیدی یا خاتم النبیین، لبیک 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 یا سیدی یا خاتم النبیین صلی اللہ علیہ وسلم۔ محترم دوستو، ابھی ہم ٹک ٹاک، ٹویٹر، فیس بک اور یوٹیوب کے اوپر لائیو ہیں، اور آج ہماری گفتگو کا عنوان ہے انجینئر مرزا محمد علی جیلمی کی ایک ویڈیو ہے جس کو وہ بہت زیادہ وہ اس کی طرف اشارہ کرتا ہے کہ میری وہ والی ویڈیو دیکھو، اور وہ ویڈیو کا نام ہے جناب قادیانی فرقہ کو دعوت اصلاح۔ جب بھی کوئی بات ہوتی ہے تو وہ کہتا ہے جی میری وہ والی ویڈیو دیکھو، تو اس کے اندر تمہیں پتہ چلے گا کہ میں نے قادیانیوں کو جناب بڑی تبلیغ کی ہے اور قادیانیوں کو دعوت اسلام دی ہے، اور قادیانیوں اس ویڈیو کو دیکھ کے بڑے قادیانی جناب مسلمان ہو گئے ہیں، اور مردیوں سے بھی عمومی طور پہ جب ہماری گفتگو ہوتی ہے تو وہ مرزا جونیئر جیلمی کی اس ویڈیو کی طرف بڑا اشارہ کرتے ہیں کہ جناب مرزا جونیئر جیلمی تو قادیانیوں کے خلاف ہے اور قادیانیوں کو کافر کہتا ہے، اس نے تو پوری ویڈیو بنائی ہوئی ہے کہ قادیانی فرقہ کو دعوت اصلاح۔ تو وہ والی ویڈیو جا کے دیکھو۔ آج کی نشست کے اندر ہم اس کی پوری ویڈیو کا آپریشن کریں گے، اور آج ہمارا خصوصی عنوان یہی رہے گا، قادیانی فرقہ کو دعوت اصلاح کا آپریشن، اور جائزہ لیں گے کہ اس نے قادیانیوں کا رد کیا ہے یا قادیانیوں کا دفاع کیا ہے۔ یہ سکرین کے اوپر ابھی آپ کو ہمارے یوٹیوب کے چینل ختم نبوت ٹائمز کی پلے لسٹ نظر آ رہی ہے، اور پلے لسٹ کا نام ہم نے رکھا ہے انجینئر شارٹ کفریہ کلپس، اور اس شارٹ کفریہ کلپس کے اندر ہی وہ والے تمام کلپس ہم نے لگائے ہیں جو کہ قادیانی فرقہ کو دعوت اصلاح ویڈیو کے اندر سے لیے گئے ہیں۔ ویڈیو کی ابتدا کے اندر ہی میں کچھ خلاصہ
عرض کروں گا اور اس کے بعد ہم گفتگو کا آغاز کریں گے۔ یہاں پر ہمارے سننے دیکھنے والوں میں سے اگر کوئی جناب مرزا جونیئر جیلمی کا کوئی فالور، حمایتی، کوئی اسٹوڈنٹ، کوئی شاگرد کوئی ہے تو آؤ بھائی سامنے اور گفتگو کرو اسی مخصوص موضوع کے اوپر، یعنی قادیانی فرقہ کو دعوت اصلاح کے موضوع کے اوپر۔ یہ ٹائٹل بھی ہم نے لگا دیا ہے سامنے، قادیانی فرقہ کو دعوت اصلاح، انجینئر مرزا جونیئر کی ویڈیو کا آپریشن۔ سب سے پہلے اس کے ٹائٹل پر ہی ہم تھوڑی سی گفتگو کر لیتے ہیں۔ یہاں یاد رکھیے کہ قادیانیت جو ہے وہ کوئی فرقہ نہیں ہے، قادیانیت ایک کلٹ کا نام ہے، قادیانیت کوئی فرقہ نہیں ہے۔ یہاں پہ اماد الاسلام صاحب بھی آ گئے ہیں، بہت اچھا کیا، آپ بھی تشریف لے آئے، تو موضوع بھی آج ہمارا بڑا مخصوص ہے۔ تو اماد صاحب اپنا مائک میوٹ کر لیں تاکہ پھر جب آپ نے بات کرنی ہو تو کر لیجئے گا، پہلے تھوڑی سی ہم گفتگو آگے بڑھا لیں۔ شکریہ۔ اچھا جی، قادیانیت کوئی فرقہ نہیں ہے بلکہ ایک کلٹ ہے اور ایک زندیقوں کا گروہ ہے کہ جو کہ اسلام کا لبادہ اوڑھ کے انجینئر مرزا جونیئر جیلمی کی طرح وہ جناب اپنے آپ کو مسلمان شو کرتے ہیں، لیکن اسلام سے ان کا دور دور تک کوئی تعلق واسطہ نہیں ہے۔ اگلی بات یہ ہے کہ یہ قادیانیوں کو دعوت اصلاح دے رہے، جبکہ مسلمان جب قادیانیوں کو دعوت دیں گے نا، وہ دعوت اسلام دیں گے، دعوت اصلاح نہیں دیں گے۔ یاد رکھیے، ہم جب قادیانیوں کو دعوت دیں گے تو دعوت اسلام دیں گے کہ اسلام کے اندر داخل ہو جاؤ، قادیانیت کو ترک کر کے، نہ کہ دعوت اصلاح کی کوئی ہم کوشش کریں گے۔ تو یہ تو اس کے ٹائٹل پیج کے اوپر تھوڑی سی ہم نے گفتگو کی ہے۔ آئیے یہ پہلا کلپ آپ ملاحظہ کیجئے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ الحمدللہ ایک بار پھر جو لوگوں کے سوالات جمع ہوتے ہیں وہ میں آپ کے پاس لے کر آیا ہوں۔ اچھا، یہاں پہ میں بتا دوں کہ اوپر ہم نے اس چیز کو مینشن کی ہے کہ وہ ٹائٹل پیج بھی لگا دیا اور نیچے ٹائمنگ کو مینشن کر دیا ہے کہ اس کی ویڈیو کا ٹائم کون سا ہے۔ یہ دونوں چیزیں آپ کو یکساں نظر آئیں گی۔ تو یہ ایک بندے نے سوال کر رہا ہے، اس کا سوال ملاحظہ کیجئے، اس کے بعد مرزا جونیئر جیلمی کا جواب ملاحظہ کریے گا۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ الحمدللہ ایک بار پھر جو لوگوں کے سوالات جمع ہوتے ہیں وہ میں آپ کے پاس لے کر آیا ہوں، اور سب سے بنیادی اور اہم سوال پہلا آپ سے یہ ہے کہ کیا عقیدہ ختم نبوت اسلام کا بنیادی عقیدہ ہے، اور اس کا انکاری کیا دائرہ اسلام سے خارج ہو جائے گا؟ میرے بھائیو، یہ ختم نبوت کا جو عقیدہ ہے نا جی، یہ انڈیا، پاکستان، بنگلہ دیش میں ایک بڑا سینسٹیو ٹاپک ہے۔ میرا اس میں جو موقف ہے وہ بڑا جو ہے وہ سخت ہے اس حوالے سے کہ میں اس ختم نبوت کو کسی ایک خاص مکتب فکر کے ساتھ نہیں جوڑتا۔ تو یہ ختم نبوت، اب ذرا غور کریے گا کہ یہاں پر میں نے جیسا کہ پہلے بتا دیا کہ یہ پوری ویڈیو اس نے قادیانیت کے دفاع کے اندر یہ بنائی ہے، نہ کہ قادیانیت کو کوئی دعوت اسلام دینے کے لیے یا دعوت اصلاح جیسا کہ اس کا نام رکھا ہے۔ یہ کوئی دعوت اصلاح وغیرہ نہیں ہے، بلکہ مسلمانوں کے جو گروہ ہیں یا مکاتب فکر ہیں، سنی شیعہ وہابی دیوبندی، ان کا رد کرنے کے لیے اس نے یہ ویڈیو ترتیب دی ہے، اور قادیانیت کا جو موقف ہے اس کی تائید کرنے کے لیے یہ ویڈیو تشکیل دی ہے۔ اب دیکھیں، سوال کرنے والا سوال یہ کر رہا ہے کہ ختم نبوت کا کیا انکاری کافر ہوگا کہ نہیں، تو وہ بیچ میں گھسیڑ لایا ہے فرقوں کو، حالانکہ یہ فرقوں کا تو یہاں پہ کوئی سوال ہی نہیں کیا گیا۔ یہاں سنی شیعہ وہابی دیوبندی کی تو بات ہی کو نہیں۔ بھائی جب تم نے ایک ٹائٹل رکھا ہے قادیانی فرقہ کو دعوت اصلاح، تو پھر تم قادیانیت کے موضوع پر رہو، ادھر ادھر کے موضوع چھیڑنے کی تو کوئی تک نہیں بنتا۔ یا تو تم اپنی ویڈیو کا نام یہ رکھتے کہ قادیانیوں سمیت دیگر تمام مسلمانوں کے فرقوں کو دعوت اصلاح، تو پھر بات بھی سمجھ میں آتی ہے۔
टाइटल तुमने ये दिया कि कादियानी फिरका को दावत इस्लाह, तुम तो दावत इस्लाह कर रहे हो और इस्लाह करने की कोशिश कर रहे हो फिरकों की, और आगे जाके आप देखेंगे कि किसी एक चीज के अंदर भी कादियानियों का इसने रद्द नहीं किया, बल्कि रद्द जो किया है वो सुन्नी शिया वाबी देवबंदी का किया। मैं थोड़ा सा रिपीट करके आपको सुनाता हूं सवाल जहां पे खत्म हुआ है। जो अकीदा है ना जी, ये इंडिया पाकिस्तान बांग्लादेश में एक बड़ा सेंसिटिव टॉपिक है। मेरा इसमें जो मौकिफ है वो बड़ा अच्छा, ये टॉपिक खत्म नबूवत का सिर्फ बांग्लादेश, इंडिया और पाकिस्तान में ही है खत्म नबूवत का, कि पूरी आलमी इस्लाम के लिए सेंसिटिव है? इसकी आप इल्मियत, इसको आप क्या नाम देंगे? इसको जाहिल कहेंगे, इसको साजिश कहेंगे, इसको क्या नाम क्या देंगे? कादियानी भी यही कहते हैं कि खत्म नबूवत का जो अकीदा है ये सिर्फ बांग्लादेश, इंडिया और पाकिस्तान वालों के लिए है, बकाया पूरी दुनिया के अंदर तो हम मुसलमान हैं। यही तीन जो मुल्क हैं ये हमें काफिर कहते हैं। तो वो देखे वो कादियानियों वाली ही जबान बोल रहा है। आगे सुनिए। जो है वो सख्त है इस हवाले से कि मैं इस खत्म नबूवत को किसी एक खास मकबे फिक्र के साथ नहीं जोड़ता। तो ये खत्म नबूवत के हवाले से मेरा तो स्टांस यही है मेरे भाइयों कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद जो शख्स भी, चाहे वो उम्मती नबी का दावा करके आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खत्म नबूवत के ऊपर डाका मारे, या वो बुजुर्ग परस्ती का जो एक सिलसिला चल रहा है इसके नाम के ऊपर कश्फ और इल्हाम के जरिए कोई, अब ये देख लीजिए, अब देखिए कि ये है मिर्जा जूनियर जेलमी का अकीदा खत्म नबूवत। आप मुलाहजा कर लीजिए कि हालांकि ये इस्लामी अकीदा नहीं है। वो बुजुर्ग बाबे बीच में कहां से आ गए? पता क्या चला कि मिर्जा जूनियर जेलमी के नजदीक जमी मुसलमान जो है ना वो सारे के सारे काफिर हैं, और वो सारे के सारे कादियानी अकीदे के ऊपर है। यानी जो कादियानियों का अकीदा है वो ही अकीदा इन तमाम सुन्नी शिया वाबी देवबंदियों का है, और वो अपने नजदीक बता रहा है कि मेरे नजदीक ये है। पता क्या चला कि सिर्फ दुनिया के अंदर एक ही मुसलमान बचा, बकाया सारे के सारे काफिर। सीधी सी बात है, नतीजा तो ये नहीं कर रहे। आप हजरात से हम बात करेंगे और तफसीली इसके ऊपर, अभी इसके पहले क्लिप के ऊपर, और ये जो गुफ्तगू शुरू हुई है इसके पहले क्लिप के ऊपर और पहले 2 मिनट के ऊपर हम तफसीली तबसरा इंशाल्लाह शामिल करेंगे। तो इस वीडियो को तवज्जो से सुन लें और अपने सवालात जो हैं वो लिख लें, या जो जवाबात आपने देने हैं वो भी डायरी के ऊपर लिख लें और बाद में बताइएगा। दोबारा सुनिए। अलैहि वसल्लम की खत्म नबूवत के ऊपर डाका मारे, या वो बुजुर्ग परस्ती का जो एक सिलसिला चल रहा है इसके नाम के ऊपर कश्फ और इल्हाम के जरिए। अच्छा, ये यहां पे बात ये कर रहा है कि उम्मती नबी का नाम लेके कोई भी डाका मारे। जाइए, ये मैं चैलेंज करता हूं कि तमाम सुन्नी शिया वाबी देवबंदी स्कॉलर्स उलमा में से आज तक किसी ने ये खत्म नबूवत की तारीफ की हो तो मुझे आप बताइएगा। ये सिर्फ और सिर्फ तारीफ की हुई मिर्जा जूनियर जेलमी की है, जबकि वाज़े तरीन एक मौकफ है कि हजरत ईसा अलैहिस्सलाम जो है वो तशरीफ लाएंगे तो वो उम्मती नबी होंगे। क्या वो आके डाका मारेंगे? जबकि कादियानियों का और मिर्जे कादियानी का तो ये दावा है ही नहीं। उसके दावे तो बेशुमार हैं। वो ना सिर्फ ये कि अपने आप को उम्मती नबी कहता है, बल्कि वो तो कहता है मैं हकीकी नबी हूं, कभी कहता है मैं मजाजी नबी हूं, कभी कहता है मैंने नबूवत का दावा किया ही को नहीं, कभी कहता है मैंने नबूवत का दावा किया है। कभी वो जनाब जिल्ली बरोजी, कभी जिल्ली नबी, कभी बरोजी नबी, कभी तशरीई नबी, कभी गैर तशरीई नबी। उन्होंने तो कोई 700 किस्में नबूवत की बनाई हुई हैं। तो ये खालिस इस्लाम का रद्द कर रहा है, कादियानियों का रद्द तो नहीं ये कर रहा, ये मुसलमानों का रद्द कर रहा है। कोई अल्लाह ताला के साथ डिवाइन ताल्लुक किसी का माने, या वो अकीदा इमामत की ये बिगड़ी हुई शक्ल माने। अच्छा, ये डिवाइन ताल्लुक क्या होता है? कोई बताएगा मुझे? डॉक्टर साहब यहाँ मौजूद होंगे।
या कोई और बताए? डिवाइन क्या होता है? डिवाइन मुफ्ती साहब, डिवाइन ताल्लुक का मतलब क्या होता है? अब मिर्जा को पूछो है, जूनियर को। नहीं, मुझे नहीं ना, इंग्लिश नहीं आती, कोई और। अच्छा, ये इमादुल इस्लाम साहब है, इमादुल इस्लाम साहब से पूछते हैं, ये डिवाइन ताल्लुक क्या होता है भाई? माइक म्यूट हटाइएगा जी। डिवाइन ताल्लुक ये कि उसे मुतलका नहीं, जी जी नहीं, शाह जी, यानी बराबर नहीं, तकरीबन उस जैसा। नो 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 नो, डिवाइन अल्लाह से, डिवाइन अल्लाह से ताल्लुक, अल्लाह से ताल्लुक। ये पर हमारे सामने पीएचडी होल्डर डॉक्टर सैयद होली स्पीट बैठे हैं, इनकी बात ज्यादा जनाब वो मुस्बत है और बकाया तो उनके इल्म के लेवल के नहीं है। तो बहरहाल अल्लाह से रूहानी ताल्लुक, ठीक है। अच्छा, ये अल्लाह से रूहानी ताल्लुक जो भी मानने का लिहाजा वो खत्म नबूवत पे डक है, वो तो तमाम सहाबा का रूहानी ताल्लुक था, तमाम ताबईन तबा ताबईन 14 साल के तमाम उलमा बुजुर्ग मशाइख तमाम बाबे बुजुर्गों का ताल्लुक रूहानी ताल्लुक अल्लाह के साथ है, और खुद अल्लाह पाक इसकी तालीम जा बजा देता है। तो क्या ये खत्म नबूवत पे डाका हो गया, सब ने डाके मारे? आया ये आज तक किसी ने ये तारीफ की हो, किसी सुन्नी शिया वाबी देवबंदी किसी आलिम ने ये तारीफ की हो खत्म नबूवत की, या कादियानियों के मुतल्लिक ये किसी ने ये स्टैंड लिया हो इस किस्म का कि लिहाजा रूहानी तलक जिसका भी हो जाए तो वो जो जनाब खत्म नबूवत में डाका है? ये इमादुल इस्लाम साहब, ये सारी चीजें मैं बाद में पूछूंगा, डिस्कस करूंगा आपसे, नोट कर लें। शायद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद भी ऐसी हस्तियां दुनिया में मौजूद हैं जिनसे अल्लाह ताला कलाम करेगा या करता रहेगा। चलो जी, ये पहला क्लिप था तो और अगला क्लिप बाद में। तो यहाँ पर अभी जो गुफ्तगू हुई है इसके ऊपर बारी बारी सबसे हम गुफ्तगू कर लेते हैं। सबसे पहले डॉक्टर होली स्पीट साहब, आप क्या फरमाएंगे? मुफ्ती साहब, मेरी तो इस आदमी के में राय जरा खासी खराब है। मुझे तो ये मुर्ताद लगता है, इसकी जो एक्सप्लेनेशन है डिवाइन रिलेशनशिप की वो बिल्कुल गलत है। ये इल्जाम कादियानियत को नहीं, मुसलमान के मसालिक को दे रहा है, और ये इसकी सबसे बड़ी खबाती की बात है। तो मैं इसकी कोई बात मानता नहीं हूँ। ये बहुत गलत आर्गूमेंट दे रहा है जो इस्लाम के खिलाफ है, फिक़ह के खिलाफ है, और हर चीज के खिलाफ। और ये कादियानियत को कुफर में शुमार नहीं करता है, वो बात तो बड़ी वाज़ेह है इस कमेंट से। जी जज़ाकल्लाह जी। अगले साहिब होस्ट जो हैं शाहिद भाई, आप क्या फरमाएंगे? शाहिद भाई वॉइस नहीं आ रही, आपकी माइक म्यूट है। शाहिद भाई माइक म्यूट है। अच्छा, अगले बंदा मियां तैमूर साहब, आप क्या फरमाएंगे? जी मुफ्ती साहब, इसने जो ये सबसे पहले टांट की है ना, जिस तरह कादियानी करते हैं उसी तरह इसने बिल्कुल वही बात की है कि सिर्फ ये हिंद और बांग्लादेश का ही मसला है, कादियानी काफर है, अदरवाइज किसी और जगह पे ये कोई मसला नहीं है। एक बात तो ये है, और ये हर बात में हमारे बुजुर्गान दीन को लेकर घुसेड़ने की कोशिश करता है। तो ये हर चीज़, यानी कि इसका कहने का मतलब ये है कि अगर तुम उनको नहीं मानते तो फिर हम किसी को भी नहीं मानते। ये चीज़ें ये कहना चाहता है, और ये ज़ंदीक है, काफर है, मुर्तद है। जबरदस्त हो गया। अगले साहिब हैं के साथ कौन बैठे हैं? जनाब आमिर मिर्जा साहब। जी जी, अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब। वालेकुम सलाम। मैंने पूछना है मुफ्ती साहब, ये कोई आलम या मुफ्ती है ये मिर्जा जी? ये तो उसकी गुफ्तगू से आप खुद अंदाजा कर सकते हैं कि ये क्या है। नहीं, अब आलम मुफ्ती कोई इस तरह का अगर नहीं है, ये तो इंजीनियर है, इसका काम तो है ही नहीं इस तरफ आना, इसका काम तो है बिल्डिंगें बनाना। सही, ठीक हो। यानी कि उनके काम क्या है, मतलब ये है कि प्लम्बर है। जी ठीक हो गया। अच्छा, अगले साहिब हैं हमारे साथ अफजाल साहब, आप बात कर सकते हैं।
थोड़ा थोड़ा मौक़िफ़ देते जाए, आगे वीडियोस काफ़ी हैं भाई। सर मेरा मौक़िफ़ वो यही है जो आप लोगों का है, इसमें कोई शक नहीं है कि ये बिल्कुल ही गलत किस्म के स्टेटमेंट दे रहा है। एक चीज़ को जो वाज़ेह सवाल किया जा रहा है, जिसके लिए ख़ास तौर पे मंसूब किया जाता है, वहाँ से उस तरफ जाता नहीं है, डाइवर्ट करके कहीं और जा रहा है। लास्ट में आपकी वीडियो में एक अल्फाज थे, वो मैं सही तरीके से सुन नहीं पाया। अगर आप उस पर गौर करें ना तो आपको पूरी इसके बैकग्राउंड मेंटेलिटी ज़ाहिर हो जाएगी कि ये बंदा सोचता क्या है। ये पता नहीं क्या इसने भंग पी हुई है क्या, आई डोंट अंडरस्टैंड दिस, बट आपने जो भी ऑडियो सुनाई है उसके चलिए मैं दोबारा सुनाता हूँ आखिर के अंदर एक। बिल्कुल बिस्मिल्लाह यहाँ से, या वो अकीदा इमामत की ये बिगड़ी हुई शक्ल माने कि शायद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बाद भी ऐसी हस्तियां दुनिया में मौजूद हैं जिनसे अल्लाह ताला कलाम करेगा या कर। हाँ, ये अकीदा इमामत की बिगड़ी हुई शक्ल ये कह रहे हैं। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ये इसने मतलब ये डाइवर्ट करने के क्वेश्चन किसी और तरफ। वही ना बात, तो तुम्हारी फिरका कादियानी फिरका को दावत इस्लाह कर रहे हो ना, कि तू मतलब ये कि सुन्नी शिया वहाबी देवबंदी और उनके जो मुतलका कायदे हैं उनकी बात कर रहे हो। ये तो सरासर इस्लामी ग्रोहों और मकातबे फिक्र का ये रद्द कर रहे हो तुम, ना कि कादियानियों का रद्द। तो यहाँ पे यही मैं कर रहा हूँ सर। एक बात और मैं लास्ट कहना चाहता हूँ, ये कह रहा है कि इंडिया, पाकिस्तान और बांग्लादेश जो है इसके अंदर ये मसला बड़ा सेंसिटिव है। ये मसला पूरे आलम इस्लाम का है। आप जाए सऊदी अरब में जाके कुछ इस तरह की कादियानी वाली हरकत करके दिखा दे, वो आपकी गर्दन उतार के हाथ में दे देंगे। ये पता नहीं क्या सोचता है जो बोले चले पागलों की जरा कुछ अकल को इस्तेमाल नहीं कर रहा है। तो मेरा सिर्फ यही कंट्रीब्यूशन था। मैं बिल्कुल जज़ाक अल्लाह जी। थोड़ा थोड़ा ना अपना कमेंट शामिल करते रहें ताकि हमारी गुफ्तगू जानदार हो जाए और आगे बढ़े। ये आगे एक कौन है, ये सरगोन पता नहीं क्या नाम लिखा हुआ, सर्जन इलेक्ट्रो। जी जनाब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। मुफ्ती साहब, मैं आपकी बात से बिल्कुल इत्तेफाक करता हूँ। ये तो एक मुसलमा हकीकत है कि कादियानी काफिर हैं, ठीक है, और कादियानियों को मुसलमानों का एक बिगड़ा हुआ गिरोह या मुनहरफ फिरका कहने वाला तो मुसलमान हो ही नहीं सकता। जी मेरी नाकिस सोच के मुताबिक वो मुनाफिक है, और हदीस में मुनाफिक का दर्जा मुशरिक और काफिर से भी नीचे का है। बेहतर हो जी, जज़ाकल्लाह। बाजी चंदा तशरीफ लाई है। बाजी आप अपना कोई मौक़िफ़ देना चाहें। अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब। वालेकुम मुफ्ती साहब, मुझे इनका लहजा अच्छा नहीं लगता, मैं इनको सुनती भी नहीं हूँ, और मुझे इनकी कोई बात समझ नहीं आती ना। ठीक हो। लेकिन एक बात मैं बस शेयर करूंगी आपके साथ कि ये कादियानियत के अंदर ये हर जमाने में कोई ना कोई ऐसी चीज पैदा करने में मतलब गिरफ्तारी करते हैं जिसमें सब जो मतलब मसलक वाले हैं दूसरे सबकी नजर उस तरफ हो जाए और कादियानियों के पीछे से मतलब जो है ना लोगों का वो रुझान कम हो जाए। हर जमाने में ऐसा होता है, और हमने अपने बचपन से महसूस किया है कि ये कोई ना कोई अपना इस तरह का प्रोपेगेंडा करते हैं जिसकी बहुत ज्यादा हमायत करती है, और ये सारे कादियानी इस बंदे की बहुत ज्यादा हमायत कर रहे हैं। लेकिन मुझे जाती तौर पे इनका लहजा नहीं अच्छा लगता। बहुत शुक्रिया जी, जज़ाकल्लाह। अच्छा जी, अगले क्लिप की तरफ हम बढ़ रहे हैं, उससे पहले इमादुल इस्लाम साहब का मौक़िफ़ हम लेंगे। जी इमादुल इस्लाम साहब, आप क्या फरमाएंगे? जी, मेरा ये अर्ज है कि जिन्हें मिर्जा अली ने जो बात की है इससे मुझे इख्तलाफ है, क्योंकि ये बात इसको नहीं करनी चाहिए कि इंडिया, पाकिस्तान, बांग्लादेश में जो है लोग समझ नहीं आते। नहीं, ऐसी बात इनकी मिस्टेक है इंजीनियर मिर्जा की। और आधी बात इसने ठीक की है, कश इल्हाम वाली बात के ज़ाहिर चिश्ती रसूलुल्लाह, ये तो फिर गलत है ना। इस पर नहीं, ये कश्फ इल्हाम वाली बात और चिश्ती रसूलुल्लाह का तल्लक कादियानी फिरका को दावत इस्लाह से क्या है? ये तो फिर कादियानी फिरका को दावत इस्लाह तो ना होगी, ये तो फिर सुन्नी शिया वहाबी देवबंदी की बात होगी ना। यही तो बात कर रहे हैं हम।
जिसको आप कह रहे हैं ये सही बात की है, उसी के ऊपर तो हमारा इख्तलाफ है कि ये जो सही बात थी, ये सही बात कहने का ये मौका महल नहीं था। वीडियो का टाइटल फिर इसको ये देना चाहिए था कि चिश्ती रसूलुल्लाह वालों को दावत इस्लाम। हाँ जी ठीक है, इसकी गलती है, मैं तो कह रहा हूँ इसकी गलती, आधी बात इसकी गलत है, आधी ठीक है। जो नहीं, वो जो जिसको आप सही कह रहे हैं ना, उसी के ऊपर तो हम इख्तलाफ कर रहे हैं। हाँ जी, क्या? हाँ जी, मैं वही कह रहा हूँ ना जी कि कश्फ वाली बात इंजीनियर मिर्जा की ठीक है, बाकी जो इख्तलाफ आप कर रहे हैं वो तो ठीक है। क्या ठीक है? तो जिसको आप भाई सही कह रहे हो वो ही तो हम गलत कह रहे हैं ना। जिसको आप सही कह रहे हो ना कि ये सही उसकी बात है, उसी को तो हम गलत कह रहे हैं कि ये इसका ये मौका माल ही नहीं है। आप ऊपर से ये कह रहे हैं ये सही बात है। मैं आपसे वही अर्ज कर रहा हूँ ना, इसने कादियानी वाली जो बात की है, इंडिया पाकिस्तान बांग्लादेश वाली, वो तो बात इसकी गलत है। नहीं नहीं, वो बात की बात नहीं कर रहे। जिसको आप सही कह रहे हैं ना कि इसकी चिश्ती रसूलुल्लाह या मतलब इल्हाम कशफ की बात ये वाली सही है, उसको हम कह रहे हैं कि ये इसका यहाँ मौका महल नहीं था, ये गलत बात उसने की है। ये तो इसको लिखना चाहिए था, वीडियो का टाइटल ये रखना चाहिए था कि चिश्ती रसूलुल्लाह फिरका को दावत इस्लाम, ये रखना चाहिए था फिर टाइटल। ये तो कादियानी फिरका ना, तो एक मिनट सुने ना, सुने भी, या तो आप बताइए कि कादियानी चिश्ती रसूलुल्लाह कहते हैं। मैं अर्ज करता हूँ ना जी कि कादियानियों से इसका ताल्लुक क्या है? इस जुमले का या इस अकीदे का कादियानियों से क्या ताल्लुक है? बिल्कुल ठीक है आपकी बात, आपकी आधी बात की मैं हिमायत करता हूँ, मगर आधी की बात, कौन सी आधी बात की आप मुखालफत कर रहे हैं? मेरी कौन सी आधी बात की मुखालफत कर रहे हैं? मैं अर्ज कर रहा हूँ आपकी उस बात की मुखालफत मैं कर रहा हूँ। आप कह रहे हो ना कि इल्हाम की कश्फ की क्या जरूरत थी, वो अलग टॉपिक बनाता इस पर। हाँ। इसकी जरूरत नहीं थी। इसकी जरूरत ये कि जो कादियानी जो मर गया दज्जाल, वो भी उसको भी पहले कश्फ और इल्हाम होते थे। और नहीं, ओहो, तो फिर वो मिर्जे कादियानी के कश्फ इल्हाम की बात करता ना, क्योंकि टाइटल तो उसने दिया कादियानी फिरका को दावत इस्लाम। वो तो फिर कादियानी के कश्फ इल्हाम का तो जिक्र उसने किया ही नहीं है। चले आपकी बात आपकी ठीक है, आपकी बात है। क्या आप पूरे तरीके से मुत्तफिक मेरी बात से हुए कि अभी तक आधी से मुत्तफिक आधे से इख्तलाफ? हेलो, मैं आपकी आधी बात से मुतफिक हूँ। चलो वही बात, इनकी सुई वहां पे वहीं अटकी हुई है। बहरहाल माइक म्यूट करें, हमें अगला क्लिप सुनाना है। ठीक हो गया, सुनने देखने वाले खुद फैसला कर लेंगे। आप म्यूट करें। अच्छा जी, अगला क्लिप सुनिए। तो खत्म नबूवत, ये गुफ्तगू शुरू हो रही है 5 मिनट 18 सेकंड से। तो खत्म नबूवत का मतलब यह है कि नबी इस्लाम के बाद कोई कश्फ नहीं किसी के ऊपर। अब देखिए, मिर्जा जूनियर जेलमी यहां पर वाज़ेह तरीन अपना अकीदा खत्म नबूवत बताने लगा है कि मेरे नजदीक अकीदा खत्म नबूवत किसको कहती हैं। यानी इसके नजदीक अकीदा खत्म नबूवत तमाम बाबे बुजुर्ग, चाहे वो किसी भी मकतबे फिक्र के हों, सुन्नियों के हों, शियों के हों, वाबियों के हों, देवबंदियों के हों, किसी के भी हों बाबे बुजुर्ग, उनका रद्द करना, उनको ना मानना, उनका इनकार करना, ये है अकीदा खत्म नबूवत। वाज़ेह तरीन, दोबारा सुनिएगा, मैं शुरू से सुनाता हूं। तो खत्म नबूवत का मतलब यह है कि नबी इस्लाम के बाद कोई कश्फ नहीं किसी के ऊपर, कोई इल्हाम नहीं है, कोई उम्मती नबी नहीं है, कोई ऐसा मामला नहीं है। ईसा अलैहिस्सलाम की एक्सेप्शन मैंने अलग से बता दी। तो इस पे जिन जिन लोगों ने डाके मारे हैं वो सब एक लेवल के मुजरिम हैं। वरना मैं ये कहता हूं, ये खत्म नबूवत पे जितनी भी तहरीकें चल रही हैं, ये खत्म नबूवत तहरीकें नहीं है, ये एक खास फिरके के खिलाफ है। अच्छा, देख लिया, बार बार कादियानियों को फिरका कह रहे हैं। और जितनी भी तहरीकें चल रही हैं, हाँ जी, ये तेरे प्यो ने 1974 के अंदर इनको काफिर डिक्लेयर करवाया है। वो पुत्र तहरीकें ही थी, हैं, अन्नी दिया खसमा। ये तहरीकें ही तो है जिन्होंने कादियानियों को नथ डाल कर रखी हुई है।
دیکھ رہے ہیں آپ اس کا اسلام بغض اور قادیانیوں کی دفاع اور حمایت کے اندر یہ کس قسم کا زہر اگل رہا ہے. دوبارہ سنیے، میں ذرا یہ ویڈیو دوبارہ سنانا چاہتا ہوں. تو ختم نبوت کا مطلب یہ ہے کہ نبی علیہ السلام کے بعد کوئی کشف نہیں کسی کے اوپر، کوئی. یہ تعریف کہاں پہ ہے قرآن کی؟ وہ اماد الاسلام وہ قرآن کی آیت بتانا اور حدیث بتانا. ختم نبوت کی یہ جو ڈیفینیشن کر رہا ہے اس کی مجھے وہ قرآن کی آیت اور حدیث چاہیے. ہم نہیں ہے، کوئی امتی نبی نہیں ہے، کوئی ایسا معاملہ نہیں ہے. عیسیٰ علیہ السلام کی ایکسیپشن میں نے الگ سے بتا دی. تو اس پہ جن جن لوگوں نے ڈاکے مارے ہیں وہ سب ایک لیول کے مجرم ہیں. ورنہ میں یہ کہتا ہوں یہ ختم نبوت پہ جتنی بھی تحریکیں چل رہی ہیں یہ ختم نبوت تحریکیں نہیں ہیں، یہ ایک خاص فرقے کے خلاف ہیں اس کو ٹارگٹ کرنے کے لیے. اگر یہ ختم نبوت کے ساتھ مخلص ہو سب کو ایک ہی جگہ لا کے کھڑا کریں جس طرح ہم کرتے ہیں. اس لیے آپ دیکھیں ان کی دعوت سے نقصان ضرور ہوا ہے، اسلام کا فائدہ نہیں ہوا. سن لیا جی، نقصان ہوا ہے، مجلس احرار سے نقصان ہوا ہے، عالمی مجلس تحفظ ختم نبوت سے نقصان ہوا ہے، شعبان ختم نبوت سے نقصان ہوا ہے، تحریک لبیک سے نقصان ہوا ہے، دعوت اسلامی سے نقصان ہوا ہے، تبلیغی جماعت سے نقصان ہوا ہے. یہ سب اینٹی جناب ایک مخصوص مکتب فکر کی تحریکیں ہیں، نہ کہ مطلب یہ نقصان کرنے والی جماعتیں ہیں. ہاں دوبارہ سنیے. تحریکیں چل رہی ہیں یہ ختم نبوت تحریکیں نہیں ہیں، یہ ایک خاص فرقے کے خلاف ہیں اس کو ٹارگٹ کرنے کے لیے. اگر یہ ختم نبوت کے ساتھ مخلص ہو سب کو ایک ہی جگہ لا کے کھڑا کریں جس طرح ہم کرتے ہیں. اس لیے ہاں جس طرح ہم کرتے ہیں. رولا اصل میں یہ میں آنا کا رول ہے. اصل میں جو میں کر رہا ہوں، یعنی اصل دنیا کے اندر مسلمان کوئی بچا ہے نا وہ یہ بچا ہے. اور قادیانیوں کا بقول اس کے رد جو ہے نا صرف یہ ایک بندہ کر رہا ہے، بقایا سب تو باڑ میں گئے اور سب نے نقصان پہنچایا بھائی دین کو اور اسلام کو. حالانکہ انہوں نے قادیانیت کو نقصان پہنچایا ہے تو اس نے نام رکھ دیا کہ اسلام کو نقصان پہنچایا ہے. انہوں نے جن کے نام سے قادیانی کی ٹانگیں تھر تھر کانپتی ہیں اور ان کے عوانوں کے اندر آگ لگی ہوئی ہے، جن تحریکوں کی بنا پر اور جن مولویوں کے نام کے اوپر قادیانی لڑتے ہیں، کانپتے ہیں. اور وہ کہہ رہا ہے کہ یہ اسلام کو جی چلو نقصان، کیڑا اسلام کو نقصان پہنچے جی؟ ان کی دعوت سے نقصان ضرور ہوا ہے، اسلام کا فائدہ نہیں ہوا. کیونکہ جن لوگوں کو یہ دعوت دے رہے ہیں نا ان کو تو پتا ہے کہ جناب ساڈے نے دیا کیتا نا تو آڈیا نے اس تو ہی ود کے کیتا ہے. ٹھیک ہے، ان کو پتا ہے کلیئر. اور وہ ہاں کیڑا کھول کے وہ تو کر رہے. آج تک ہم تو ہماری زندگی گزری ہے قادیانیوں سے مناظرے کرتے ہوئے. آج تک کسی قادیانی نے یہ بات ہم سے نہیں کی جس طرح کی تو کر رہے ہے. ان کو پتا ہے کیا؟ ان کو پتا ہے. دوبارہ اس کا ذرا سنیے گا. ساڈے نے دیا کیتا نا تو آڈیا نے اس تو ہی ود کے کیتا ہے. ان کو پتا ہے کلیئر اور وہ کھول کے سامنے رکھ دیتے ہیں. آج تک کسی قادیانی نے کہا ہو کہ تمہارے فلاں بابے نے نبوت کا دعویٰ کیا؟ بتاؤ. کھول کے رکھ دیتے ہیں. کیا رکھ دیتے ہیں؟ آج تک کسی قادیانی نے یہ ہمیں بتایا کہ تمہارا فلاں بابا بھی تو شرابیں پیا کرتا تھا، دن اور رات 100 دفعہ ٹٹی موتر کیا کرتا تھا، فلاں بابا بھی تو اس نے 5 اور 50 کے نام کے اوپر گھپلا کیا. کھول کے رکھ دیتے ہیں قادیانی. کیا رکھ دیتے ہیں؟ ہمارے تو بابے بزرگوں کے پاس تمہیں زندگی کے اندر صرف تسبیح ملے گی، مصلی ملے گا، اللہ ملے گا، قرآن ملے گا، حدیث ملے گی، اللہ رسول ملے گا. اس کے علاوہ تو کچھ نہیں ملتا. بے شرم انسان. یا ڈبل ٹیپ کرو یا شیئر کرو، یا ڈبل ٹیپ کرو شیئر کرو. اب ہم بڑھتے ہیں اپنے پینل کی طرف. باری باری بات کریے جی. محترم ڈاکٹر ہولی اسپیڈ صاحب آپ کیا فرمائیں گے اس کی بکواس یاد کے اوپر؟ مفتی صاحب کی بکواس جو ہے وہ تو بہت آؤٹ آف آرڈر ہے. یہ جو بات کر رہا ہے وہ اسلام کے خلاف ہے،
اسلامی تعلیمات کے خلاف ہے، قرآن کے خلاف ہے، حدیث کے خلاف ہے۔ یہ شخص کے بارے میں جو اس نے کہا ہے کہ یہ خاص فرقے کے خلاف ہے، یہ مسلک کے خلاف بات کر رہا ہے جس کی اجازت محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم دے کے گئے ہیں، اور جو حکم دے کر گئے ہیں کہ مسلک جو ہے اجازت ہے اور اس کو ہونا چاہیے، اور جو شخص محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم کے حکم کی خلاف ورزی کرتا ہے وہ گستاخ رسول ہے۔ گستاخ رسول کافر، مرتد اور دائرہ اسلام سے خارج ہے۔ یہ میرا اس کے بارے میں ہے۔ جزاک اللہ۔ اگلے ہوسٹ شاہد بھائی آپ کچھ ایڈ کریں۔ جی مفتی صاحب، میں یہ کہنا چاہتا ہوں کہ پہلا بھی میں نے اس کا کلپ سنا اور دوسرا بھی، میری نظر میں جو شخص مرزیوں کو فرقہ کہے وہ ایک قسم کا زبردست قسم کا زندیق انسان، وہ مسلمان کہلانے کا حقدار نہیں۔ یہ تفرقہ نہیں ہے، یہ فتنہ ہے۔ That's all I can say. جزاک اللہ۔ جنونی بھائی آپ شامل کیجئے۔ جی السلام علیکم، بات ٹھیک آ رہی ہے؟ جی بات ٹھیک ہے جی، میرا موقف بڑا کلیئر ہے دونوں کی کلپ دیکھنے کے بعد، اور اس بھائی کو بھی بتانے کا بڑا کلیئر ہے کہ جی یہ کیا کر رہا ہے، یہ بیسیکلی باقی مسلکوں کو یوز کر رہا ہے قادیانی کو صحیح ثابت کرنے کے لیے۔ اس کے دل میں قادیانیوں کے لیے نرم گوشہ ہے، اور اس کو پروموٹ کرنے کے لیے یہ باقی مسلموں کو بدنام کر کے اور ان کو صحیح غلط پروف کر کے قادیانی کو صحیح اور جسٹیفائی کرنے کی کوشش کر رہا ہے۔ بہت شکریہ۔ جزاک اللہ۔ عامر مرزا بھائی۔ جی السلام علیکم مفتی صاحب۔ وعلیکم السلام۔ اس نے جو ٹائٹل شروع کیا تو اس حساب سے آپ اس کو دیکھ رہے کہ یہ خود ہی مرزئی ہے۔ بات قادے نے بھی شروع کیا اور باقی سارا ٹاپک جو ہے وہ سارے کا سارا جو ہے وہ مسلک پہ لے گیا ہے۔ جی بہتر ہو گیا جی۔ میاں تیمور بھائی۔ جی مفتی صاحب بہت شکریہ صاحب، مجھے تو اس کی باتیں اور میر سلیم مائنڈ روسٹر قادیانی کی باتوں میں ذرا برابر بھی فرق نظر نہیں آیا، بالکل سیم ایز اٹ از جو قادیانی کرتے ہیں اپنے سوالوں کو بچانے کے لیے، جوابات کو بچانے کے لیے، وہ ہمارے جو مسالک ہیں ان کی طرف ہمارا رخ موڑنے کی کوشش کرتے ہیں۔ سیم ایز اٹ از یہی کام وہ کر رہا ہے، اور مسالک کو آپس میں لڑوانے کی کوشش کر رہا ہے۔ اونچی دکان پھیکا پکوان والا کام کر رہا ہے یہ زندیق۔ بالکل ٹھیک ہو گیا۔ میں نے پہلے بھی کئی دفعہ عرض کی ہے کہ سب سے پہلا جڑا میرا مناظرہ ہوا تھا قادیانی کلمہ کے اوپر، وہ میر سلیم مائنڈ روسٹر مراسی کے ساتھ ہوا تھا، میر عالم جس کی ذات ہے۔ تو اس نے زندگی میں پہلی دفعہ سوشل میڈیا کے اوپر پہلی دفعہ یہ چشتی رسول اللہ والا حوالہ دیا تھا، اور یہی حشت بہشت کا حوالہ اس نے پیش کیا تھا۔ اس کا تو ہم نے منہ توڑ اس ٹائم اس کو جواب دیا تھا۔ اس کے بعد مرزا جونیئر جیلمی نے یہ شرلی چھوڑی تھی قادیانیوں سے یہ چیز پکڑ کے۔ یہ جو ایک تاریخ کا ایک حصہ تھا جو میں نے کئی دفعہ پہلے بھی عرض کیا، اور پرانے دوست اس چیز سے واقف ہیں۔ افضال صاحب آپ بات کریں جی۔ افضال صاحب کے نیٹ کا کوئی ایشو ہے۔ سرگن صاحب۔ مفتی صاحب جیسے میں نے پہلے بھی کہا کہ قادیانیت ہے وہ کفر ہے، اور قادیانیوں کو فرقہ یا مسلمانوں کا منحرف گروہ کہنے والا تو وہ منافق ہے۔ دوسری بات جو اس نے کہی کہ یہ بابوں کا ذکر بار بار کرتا ہے، یہ نظام قدرت اور فطرت انسانی ہے کہ انسان کو بچپن سے لے کے مرتے دم تک بزرگوں کی ضرورت پڑتی ہے۔ جیسے زندگی میں بزرگوں کی ضرورت ہے، ویسے ہی دین کو سمجھنے کے لیے بھی بزرگان دین کی ضرورت رہتی ہے۔ ان کی خدمات اور ان کی کوششوں سے کسی کو انکار ہونا ہی نہیں چاہیے، اور ان کی خدمات اور ان کی کوششوں سے انکار کرنا دین کو سمجھنے سے انکار کرنا ہے۔ دین کو سمجھنا ہو تو بزرگان دین کی خدمات اور ان کی زندگیوں میں جو وہ درس و تدریس کر گئے ہیں ہمارے لیے، وہ بھی مشعل راہ ہے۔ قرآن و حدیث اور تبع تابعین، صحابہ کرام تبع تابعین کے بعد اگر کوئی ہے تو بزرگان دین ہیں۔
जज़ाकल्लाह। काशिफ भाई आप मुख्तसर रखा करें ताकि आगे क्लिप काफ़ी है, गुफ्तगू बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरा मुख्तसर सा तजज़िया ये है कि इस बात का ये इमादुल इस्लाम भी गवाह है कि यूके, यूएसए, जर्मनी और कनाडा से जो कादियानी ग्रुप इसको बर्फ खाने में मिलने गया था, ये उसके नताइज आ रहे हैं उस्ताद मोहतरम। जी जज़ाकल्लाह। अब आते हैं हम अपने यूट्यूब पैनल की तरफ। जी इमादुल इस्लाम साहब आप मौक़िफ़ दीजिए। जी मेरा ये मौक़िफ़ है कि जहाँ तक कादियानियों की बात है तो वो तो काफिर लाइन है, लमती हैं, और इसने जो बात की है कि फिरका बन है, ये भी इसकी बात गलत है इंजीनियर मिर्जा की। वो तो एक वो सारे फारग हैं इस्लाम से कादियानी। बाकी मैंने फिर बात की थी कि बरेलवी देवबंदी एक दूसरे को काफिर मुर्तद कहते हैं, गुमराह कहते हैं। इस पर मुबशर साहब क्या कहेंगे आप? ये इस मौजूद से तल्लुक ही नहीं है। कादियानी फिरका को दावत इस्लाह करनी है जी, ना कि फिरकों की दावत इस्लाह। ये तो मौजूद ही नहीं है। यही तो इसका क्लिप है। वो देखे टाइटल क्या है कि खत्मे नबूवत से मुराद तमाम बाबे बुजुर्गों का इनकार है। वो ये कह रहा है, वो कह रहा है तमाम बाबे बुजुर्गों का इनकार करो तो खत्मे नबूवत होती है। मतलब ये कि बाबे बुजुर्गों को मानने वाले तो सारे बरेलवी, देवबंदी, वाबी, शिया हैं, वो तो सारे फारग हो गए। इसका मतलब है दुनिया के अंदर एक ही मुसलमान बचा है और खत्मे नबूवत वाला बंदा बचा है, वो मिर्जा जूनियर जेलमी और उसके जैली साहब भी हैं, बस। और तो कोई नहीं बचा ना फिर मुसलमान। वो तो कह रहा है सबको एक लाइन में रखो, सारे एक लाइन के अंदर है। यानी जिस तरीके के कादियानी है वैसे ये बरेलवी भी हैं, देवबंदी भी हैं, वाबी भी हैं, शिया भी हैं। फर्क तो कोई ना रहा ना। वाज़े तरीन मौक़िफ़ है ना मिर्जा जूनियर जेलमी का, उसने तो अपनी बात कर दी हुई है। और ये वो वीडियो आज हम डिस्कस कर रहे हैं जिसका उसने इतनी मर्तबा तज़किरा किया है जी। कादियानी फिरका को दावत इस्लाम मेरी वीडियो देखो, कादियानी फिरका को दावत इस्लाम मेरी वीडियो देखो। असल खत्मे नबूवत का काम तो मैंने किया है, असल दावत इस्लाम तो मैंने। मेरी बात उनको समझ आ गई है, दूसरे मौलवियों की बात समझ ही नहीं आई। वो तो कह रहा है, वाज़े तौर पे कह रहा है कि ये सारी इस खत्मे नबूवत की तहरीकें जो हैं ये एंटी कादियानी तहरीकें हैं। वल्ला मैं जो कहता हूं मेरे देवबंदियों के साथ बड़े इख्तलाफात हैं, वाबियों के साथ बड़े इख्तलाफ हैं, शियों के साथ बड़े इख्तलाफ हैं, लेकिन इन्होंने खत्मे नबूवत के ऊपर जो काम किए हैं सुनहरी रूप से लिखने के काबिल है। एहतसाबे कादियानियत नाम की वो देवबंद मकतबे फिक्र की किताब है, 60 जिल्दों के ऊपर मुश्तमल है। अहले सुन्नत की बरेलविया की किताबें वो अकीदा खत्मे नबूवत 22 जिल्दों के ऊपर मुश्तमल है। हाँ जी, इस तरीके से वहाबिया की भी वो सुना है मैंने कि वो अहले हदीस वहाबियों की कुछ 100 जिल्दों के ऊपर खत्मे नबूवत की कोई किताब है, मेरे इल्म में नहीं है। बहरहाल ये एक मैंने कहीं से सुना था। तो शियों ने भी बड़ा काम किया। इसी वजह से 1974 की असम्बली के अंदर ये सारे इकट्ठे थे। आज जो मिर्जा जूनियर जेल में अगर इन कादियानियों को काफिर कहता है तो वो इस वजह से ही कहता है कि भाई हमारे बापों ने इनको काफिर डिक्लेयर करवाया हुआ है। नहीं तो अगर ये बापे बुजुर्ग ही हमारे कुछ ना करते तो आज इसने भी इनको जो है ना वो मुसलमानों की गिनती शुमार में रखना था। जी असलम कुरैशी साहब आप शामिल कीजिए गुफ्तगू। माइक म्यूट हटाइए। कुरैशी साहब मौजूद नहीं है। अब्दुल कादर साहब जी कुरैशी साहब बोले जी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। मुख्तसर रखिएगा जनाब, आगे गुफ्तगू लंबी है। जी मैं मुख्तसर ही रखूंगा। मैं एक मुख्तसर सवाल इमादुल इस्लाम से कर सकता हूँ? नहीं जी नहीं, अभी तो सिर्फ इस वीडियो पे रहेंगे हम, कादियानी फिरका को दावत इस्लाम। हाँ ठीक है। ये जो सवाल बदल रहा है, आपने सही फरमाया कि ये सवाल बदल रहा है। इससे कादियानी के बारे में सवाल हुआ और ये बरेलवी, देवबंदी और अहले हदीसों के बाबे बुजुर्गों पर चला गया, क्योंकि उसकी मुफ्ती साहब इसकी दुकान ही उससे चलती है ना। जी बिल्कुल ऐसे ही है। शुक्रिया असलम कुरैशी साहब, क्योंकि अभी हम डिबेट नहीं कर रहे। जब इमादुल इस्लाम साहब कोई ऐसी बात करेंगे तो वो डिबेट मैं खुद कर लूंगा। अब्दुल कादिर साहब आप बात करिए। ठीक है। वालेकुम सलाम।
شادی یہ کہتا ہے کہ ختم نبوت کا مراد ہے کہ تمام بزرگوں کا انکار، حالانکہ جن لوگوں نے مرزا قادیانی کا فتنہ کو کچل دیا وہ تو پیر مہر علی شاہ صاحب گولوی رحمۃ اللہ علیہ فاتح قادیان جن کو کہتے ہیں، تو یعنی کہ یہ کہہ رہا ہے کہ ختم نبوت کا یہ ہے کہ ان کو انکار کرے، یہ بالکل فضول بکواس ہے اس کا انجینئر جیلمی لانتی کا، اور میں اس پر لعنت بھیجتا ہوں۔ یہ ختم نبوت کا دشمن ہے، دوست نہیں ہے میرے حساب سے۔ جزاک اللہ، مائک میوٹ کر لیں، بس اتنا تبصرہ کافی ہے۔ جو لوگ جانتے نہیں ہیں ان کو میں بتا دوں کہ یہ عبد القادر وہ ایکس قادیانی ہیں، پیدائشی قادیانی تھے، اب مسلمان ہو چکے ہیں، اور نہ صرف یہ مسلمان ہو چکے ہیں بلکہ مفتی مبشر شاہ عاجز کے ہاتھ کے اوپر بیعت بھی انہوں نے کی ہے، اور یہ میرے پہلے مرید ہے۔ تو بہرحال اچھا آگے سنیں جی، اگلی ویڈیو میں یہاں شامل کرنے لگا ہوں، سارے دوست مائک میوٹ کر کے توجہ سے سنیے گا۔ ختم نبوت کے حوالے سے الحمدللہ اجماع امت ہے، اور اجماع خود اتنی بڑی دلیل ہے کہ میں اکثر کہتا ہوں کہ قرآن کی اتھینٹسٹی اجماع امت ہے۔ قرآن ہمارے ساتھ کہتے ہیں نا مرزا جونگر جیلمی اپنا ڈائلاگ بڑا بولتا ہے، آیا ہے نا داڑھ تھلے، آیا ہے نا داڑھ تھلے۔ دیکھو وہ دشمن کے منہ سے بھی اللہ نے سچ گلوا دی ہے کہ ختم یہ عقیدہ ہے ختم نبوت تو بابے بزرگوں سے ہم تک پہنچا ہے۔ ہاں جی آیا ہے نا داڑھ تھلے جونیئر، تیرے پیو نے اتنے قبراں چ اٹھ کے تینوں عقیدہ دسے ہے پتر، بابے بزرگاں دی طرفوں اجماع امت کی وجہ سے یہ عقیدہ ہم تک پہنچا ہے۔ دوبارہ سنیے جی گا جی۔ ختم نبوت کے حوالے سے الحمدللہ اجماع امت ہے، اور اجماع خود اتنی بڑی دلیل ہے کہ میں اکثر کہتا ہوں کہ قرآن کی اتھینٹسٹی اجماع امت ہے۔ قرآن ہمارے سامنے نازل نہیں ہوا، عملی تواتر اور اجماع امت نے، ہاں عملی تواتر اور اجماع امت سے یہ قرآن ہم تک پہنچا ہے، یعنی بابے بزرگوں کے وجہ سے۔ اچھے آئے ہیں نا دار تھلے، آجا پتر لتر کھا میرے کو تھلے ہو ذرا نیما ہو، مرزا جونیئر جیلمی انی دیا خرسما اسے ٹرانسفر کیا۔ بالکل اسی طریقے سے ختم نبوت کے عقیدے کو بھی عملی تواتر اور اجماع نے ٹرانسفر کیا ہے۔ ایتھے رکھ ملنگی، انہوں کہندے جے جادو وہ جو سر چڑھ کے بولے، تیرا پیو نے عقیدہ پہنچایا تے بابے بزرگاں نے پہنچایا، اجماع امت اور عملی تواتر نے یہ عقیدہ ہم تک پہنچایا۔ دوبارہ سنیے یہ ویڈیو ذرا۔ ختم نبوت کے حوالے سے الحمدللہ اجماع امت ہے، اور اجماع خود اتنی بڑی دلیل ہے کہ میں اکثر کہتا ہوں کہ قرآن کی اتھینٹسٹی اجماع امت ہے۔ قرآن ہمارے سامنے نازل نہیں ہوا، عملی تواتر اور اجماع امت نے اسے ٹرانسفر کیا۔ بالکل اسی طریقے سے ختم نبوت کے عقیدے کو بھی عملی تواتر اور اجماع نے ٹرانسفر کیا ہے۔ اگر قرآن پاک بخاری مسلم میں حدیثیں نہ بھی ہوں تب بھی امت کا اجماع ٹرانسفر کرتا آیا ہے کہ ختم ایتھے رکھ ملنگی، اینو کہندے نے جادو وہ جو سر چڑھ کے بولے، آندا ہے قرآن اور حدیثیں نہ بھی ہوں تے پتر قرآن تے حدیث دا بھی انکار کر دیتا تو من لی نا بابیاں نو، پھر من لی بابیاں نو، پھر کہتا ہے قرآن حدیث نہ بھی ہو تو یہ بابے بزرگ اور اجماع امت کی وجہ سے ہم تک پہنچا ہے۔ یہ ریپیٹ کریں ذرا، حدیثیں نہ بھی ہوں تب بھی مسلم میں حدیثیں نہ بھی ہوں، اگر قرآن پاک بخاری مسلم میں حدیثیں نہ بھی ہوں تب بھی امت کا اجماع ٹرانسفر کرتا آیا ہے کہ ختم نبوت ہو چکی ہے، اب اور کسی پیغمبر نے نہیں آنا۔ ٹھیک ہو گیا۔ مطلب کیا ہوا کہ یہ عقیدہ ختم نبوت خالص بابے بزرگوں کا بنایا ہوا عقیدہ ہے۔ پتر قرآن حدیث تو خود مان گیا کہ قرآن حدیث کے ذریعے عقیدہ نام اگر نہ بھی ہوتا تو کوئی فرق نہیں پڑتا۔ اچھا جی اب پینل کی طرف آتے ہیں۔ ڈاکٹر اولی سپیٹ صاحب بتائیے آپ اس کے اوپر کیا بات کرتے ہیں؟ مفتی صاحب آپ نے تو ساری بات بتا دی کہ عقیدہ نبوت کا تو مسلک سے تعلق نہیں، تو اسلام کا بنیادی عقیدہ ہمیشہ سے ہے۔ یہ شخص جو ہے یہ اسلام کو نقصان پہنچانا چاہتا ہے، اور اس کا ایجنڈا جو ہے وہ بہت خراب ایجنڈا ہے۔ تو ہم سب اسی بات کو اسلامی بات تسلیم کرنے کو تیار نہیں ہے۔
اور یہ دشمن اسلام میں اس کا شمار ہے، اور یہ قادیانیوں کا دوست ہے. جس طرح قادیانی زندیق ہیں جو اسلامی اصطلاحات کی غلط تعویل کرتے ہیں، مرزا جونیئر بھی اسلامی اصطلاحات کی غلط تعویل کرتا ہے، اور یہی زندیق کی تعریف ہے اس کی. آگے آپ بہتر جانتے ہیں. جزاک اللہ. ہوسٹ شاہد بھائی آپ شامل کریے. ماشاءاللہ مفتی صاحب، زندیق انسان دے منہ دے وچوں ہمیشہ اللہ تعالیٰ اوہی چیزاں اگلواندا وے جو امت مسلمان دے بہتری واسطے ہوندے. تے سوچو سمجھو جڑے نو سوندے ہو ایدے تے لعنت پاؤ تے رونگ نمبر. بس مفتی صاحب میں ہی کہاں گا. جزاک اللہ. فہد بن عزیز صاحب آپ بتائیے. جی السلام علیکم. وعلیکم السلام. مفتی صاحب میں آپ کی ایک بات سے متفق ہوں. میں خود ایک سافٹ ویئر انجینئر ہوں، اور جو جتنی کلپس آپ نے چلائے ہیں نا، مسلمان تو ہونا دور کی بات، اس کی جو لاجک ریزننگ ہے اس کے حساب سے انجینئر کرانے کے لائق نہیں ہے. زبردست ہو گیا. جی میاں تیمور. جی مفتی صاحب، یہ صرف نا اس نے بزرگوں کا انکار کر کے جیسے توہین کہہ لیں کہ ہمارے اولیاء کرام کی توہین کی ہے، اور ایک ایسا وقت آ گیا اس پہ کہ اس نے اگر حمایت کی بھی ہے نا تو قرآن و حدیث کی توہین کر دی ہے اس حرام زادے نے. تو یہ مطلب یہی نکلتا ہے کہ یہ ہے ہی گستاخ. یہ صرف بزرگوں کا گستاخ نہیں ہے، یہ دین اسلام کا گستاخ ہے. یہ چیز جزاک اللہ. زبردست. افضال صاحب آپ بات کریے. سرگون صاحب. اچھا یہ شاہد بھائی جو بندے سائلنٹ ہو چکے ہیں نا، جو سو رہے ہیں یا اونگ آ رہی ہے، ان کو نیچے اتار دیا کریں. یہاں ایکٹیو بندے چاہیے. میں مفتی صاحب میں ذرا لنچ کر رہا ہوں تو آپ بات کرتا ہوں میں آپ سے. جی سرگون صاحب. جی مفتی صاحب میں ایک ہی بات اس سلسلے میں کہوں گا کہ حدیث مبارکہ میں بھی ہے اور روایات میں بھی ہے کہ اس امت مسلمہ پہ ایک وقت ایسا آئے گا کہ ان میں ایک گروہ ہوگا کہ جن کی نمازیں بھی مثالی ہوں گی، ان کے زبان پر ہر وقت قرآن کی تلاوت بھی ہوگی، لیکن وہ مشرکین ہوں گے، ان کا دین اسلام سے کوئی تعلق نہیں ہو گیا. میں مرزا کو اسی کیٹیگری میں داخل رکھتا ہوں. زبردست ہو گیا. اچھا یہ پورا پینل ہمارا کلیئر ہو گیا. آئیے یوٹیوب کی طرف. اماد الاسلام صاحب آپ کیا فرمائیں گے؟ جی میں یہ کہوں گا کہ بات فاسق بھی کرے تو اس کی بھی بات لے لینی چاہیے، اگرچہ اس نے بات ٹھیک کی ہے. یہ آپ نے کہاں سے قاعدہ کلیہ بنا دیا کہ بات فاسق بھی کرے تو لے لینی چاہیے؟ حالانکہ قرآن حدیث تو کہتا ہے کہ جب کوئی فاسق و فاجر کوئی کہے تو اس کی تحقیق کیا کرو. آپ تو مخالفت کر رہے ہیں. نہیں وہ اس وجہ سے میں نے بات کی ہے کہ شیطان جو آیا تھا نا آیت الکرسی دے کر گیا تھا، اس والے سے میں نے بات کی ہے. تو شیطان تھا، تو وہ شیطان فاسق تھا؟ شیطان فاسق سے بڑھ کر ہے، بدتر. تو آپ تو کہہ رہے ہیں کہ فاسق میں کوئی بات کرے، حالانکہ قرآن کے اندر واضح طور پہ ہے کہ جب فاسق و فاجر کوئی تمہارے پاس خبر لے کے آئے تو اس کی تحقیق کیا کرو، منع نہ کرو. ایسے ہی قرآن سے کون سی آیت میں لکھا ہوگا یہ میں ابھی آپ کو نکال دیتا ہوں. اگلی بات کا آپ مجھے بتائیے کہ شیطان کیا فاسق تھا؟ ڈاکٹر صاحب آپ کو وہ آیت یاد ہے؟ نہیں آپ قرآن کی آیت پڑھیں نا پلیز. ایک منٹ جی. فاسق بھی ابھی لے لیتے ہیں جناب. یہ دیکھیں قرآن کی آیت آ گئی ہے میرے سامنے، سورہ الحجرات اور آیت نمبر 6 ہے. ٹھیک ہے جی. اے ایمان والو اگر کوئی فاسق تمہارے پاس کوئی خبر لائے تو تحقیق کر لو کہ کہیں کسی قوم کو انجانے میں تکلیف نہ دے بیٹھو، پھر اپنے کیے پر شرمندہ ہونا پڑے. یہ ہے قرآن کی آیت. جی میں نے تو اپنی آیت پیش کر دی، اب آپ اپنی آیت پیش کریں کہ شیطان فاسق ہے. جی صحیح حدیث ہے جو ابو ہریرہ رضی اللہ عنہ کے پاس شیطان آیا تھا
जी कौन सी है सही हदीस फासिक से भी है? बढ़कर हदीस कौन सी है, वो हदीस बता दें। हदीस सही है, बताएं ना, नंबर तो बताइए, इंटरनेशनल नंबर बताएं, कौन सी हदीस है? आपने मुझसे हवाला तलब किया ना, मैंने चुटकियों में आपके सामने हवाला पेश कर दिए। माशाल्लाह, बहुत अच्छी बात है हजरत जी। वो बुखारी या मुस्लिम की हदीस है और सही हदीस है। लाए ना, कौन सी हदीस है? जैली हदीस है तुम लोग पेश करते हो मर्दई। नहीं, अबू हुरैरा रज़ी अल्लाह से। हाँ जी, वही पेश करें। अबू हुरैरा से कौन सी हदीस है? अबू हुरैरा रज़ी अल्लाह के पास शैतान आता रहे, 3 दिन आता रहे, तो बाद में आयतल कुर्सी वाला जो मामला हुआ, नबी अलैहिस्सलाम ने तस्दीक फरमाई है। अच्छा, वो हदीस कौन सी है? हदीस लेके हदीस बताइए कौन सी है, कौन सी हदीस है? अगर आपकी बात करें कौन सी हदीस है? हदीस पेश करें, तो शैतान है। कौन सी हदीस है? कौन सी हदीस है? मैंने बताया बुखारी मुस्लिम में है। बताइए कौन सी हदीस है, मैं अभी निकाल लेता हूँ। मेरे भाई नंबरिंग अभी आप मुझे नंबरिंग मैं आपको इंशाल्लाह नेक्स्ट किसी नेक्स्ट क्या, मिर्जा जूनियर जेलमी ने आज तक जितनी हदीसें पेश की हैं, जितनी कुरान की आयतें पेश की हैं, आज तक हमें वो ना ही कुरान में मिली ना ही हदीसों में मिला। कुछ गप्पे मारते, वो झूठ बोलता है, वही काम तुम लोगों ने पकड़ा हुआ है, गप्पे मारते हो। वैसे तो दावे तुम्हारे हैं मुस्लिम इल्मी किताबी के, ये औकात है तुम लोगों की। मैंने दावा किया था कि फासक कोई खबर लेके आए, उसकी तहकीक करो। आपने मुझसे दलील तलब की, मैंने उसी वक्त दलील दे दी। आपने अच्छी बात की है, दलील दी है, मगर आपने अच्छी नहीं ना की, फिर आप बोले कि आपने अच्छी बात नहीं की। नहीं, हदीस सही है। क्या नहीं, लेके आए वो हदीस कौन सी है, बताए मुझे। आप आलिम है, मुफ्ती, आप खुद पढ़ नहीं, मैं क्यों दावा आपने किया कि मैंने किया? यही कादियानी भी करते हैं कि दावा वो कर देते हैं, कहते हैं अगले बंदे को, कहते हैं दलील तुम दो। कादियानी तो लानती है, कादियानी वही उसी तरह के लानती तुम लोग हो ना, उसी तरह के लानती तुम लोग भी हो, जो जनाब मुफ्तान बांधता है। हजूर अलैहिस्सलाम ने फरमाया, हजूर अलैहिस्सलाम ने फरमाया मन काज़ब अलैया मुतअम्मिदन फलयतबव्वा मक़अदहु मिनन नार। मुस्लिम शरीफ के मुकदमे के अंदर ये हदीस है। हजूर ने फरमाया वो बंदा, नंबर भी बता दे, नंबर बता। देखो तुम मुझसे दलीलें तलब कर रहे हो और खुद दलील दे नहीं रहे, ये तो औकात है तुम लोगों की। ये हदीस है, ये इसका हवाला भी मैं अभी पेश करता हूँ। सुनो तो सही ना, रुको भी दे, पैरों से भार पैदा होता है। एक मिनट रुको, मैं अभी दे देता हूँ, इसकी दलील भी दे देता हूँ, जिसने मेरी तरह झूठ की निस्बत की। हाँ जी, अभी ले लो, हदीस ले लो। हाँ, हमारे से भी हदीस ले लें, बुखारी में हदीस है। हाँ लाएं, बताएं। आप मानेंगे फिर? और बताए तो सही, मानने क्या होता है? आप अबू हुरैरा रज़ी अल्लाह की बात नहीं, हजरत अबू हुरैरा की बुखारी वाली हदीस कौन सी है, लेके आए, लाए और मेरे भाई बुखारी मुस्लिम में लाए ना, लाइए कहाँ पे है बुखारी मुस्लिम? आप काउंटर वेरीफाई कर लें। एक मिनट पहले तो मैं अपनी हदीस जो पेश किया वो दे दूं ना, जिसने, और चिश्ती रसूला का भी जवाब देना आपने। फिर चिश्ती रसूला का भी जवाब देना हजरत जी आपने। और चुप कर जा, गप्पां तेरियां मुकदियां ही नहीं, गप्पां। चुप कर जाता, एक मिनट मुझे निकालने दे, मेरी तवज्जो इधर उधर जाती है। चल, ये जो है जिसने मेरी तरह झूठ की निस्बत की, उसको चाहिए अपना ठिकाना जन्नत में बना ले। मुस्लिम शरीफ के मुकदमे के अंदर ये हदीस शरीफ लिखी हुई है, ये लो हवाला। हाँ, ये तो दलील मेरी है ना, क्या मैं तो मुस्लिम शरीफ को मानता हूँ अल्लाह के फजल से। तुमने मुझसे भी दलील तलब की है, मैंने तुमसे दलील दे दी है। अब बताओ ना, वो वाली शैतान ने आयतुल कुर्सी वाली जो तुम कह रहे हो, कौन सी हदीस है, बताओ। मेरे भाई बुखारी। चल खामोश हो जा, तू, तेरे साथ ही मैं जब करता रहूं। चुप कर जा, आप खुद बात चुप कर जा यार, माइक म्यूट कर, तुझे लेके मैं बैठा रहूं।
اچھا بات یہاں سے چلی تھی کہ تم نے پہلے یہ گپ ماری کہ بات فاسق بھی کرے تو وہ خبر لے لینی چاہیے، جبکہ قرآن کے اندر اللہ اس کی مخالفت کرتا ہے۔ تم لوگ نہ قرآن کو مانتے ہو نہ حدیث کو مانتے ہو اور جھوٹ بولتے ہو اللہ نبی کے اوپر۔ بے شرمو کوئی شرم کر لو، بے شرمو مرزیو کچھ شرم کر لو۔ اگلی بات آج تک تم نے دیکھا کہ کوئی بندہ آیت الکرسی پڑھ کے یہ کہتا ہو کہ دیکھو جی یہ خبر میں نے شیطان سے لی ہوئی ہے؟ تو نے اللہ رسول کی طرف اس کو کیوں نہیں بتایا؟ ہر مسلمان یہ کہتا ہے کہ اللہ نے حکم دیا ہے ہم آیت الکرسی پڑھتے ہیں، حضور نے ہمیں حکم دیا ہے ہم آیت الکرسی پڑھتے ہیں۔ کبھی کسی مسلمان کو یہ کہتے سنا ہو کہ دیکھو جی یہ تو ہمیں شیطان نے بتایا تھا اس لیے میں پڑھ رہا ہوں؟ وہ ہے نا مکھی جو تھی گند کے اوپر ہی گرتی ہے، تم شیطانی لوگ شیطان کے اوپر ہی گرو گے جا کے۔ چل چپ کر، گپا نہ مار میرے نال۔ اتنا لمبا چوڑا پینل بیٹھا ہوا ہے تو ابھی مجھے سب کے جو ہے نا وہ کمنٹس لینے ہیں۔ جی اسلم قریشی صاحب، اس ویڈیو کے اوپر آپ کی رائے کیا ہے؟ ہلو جی اب میں مفتی صاحب اماد الاسلام سے سوال کر سکتا ہوں؟ نہ کریں جی آپ سوال، مہربانی کریں، میں ڈیبیٹ کر رہا ہوں نا، مجھ پر نہیں آپ کو اعتماد کیا۔ نہیں آپ پر تو پورا تو بس ٹھیک ہے، آپ مجھے کرنے دیں نا۔ آپ جو ویڈیو مرزا جونیئر کی پیش کی ہے اس کے اوپر کوئی تبصرہ کرنا ہے تو آپ کر لیں میرے بھائی۔ نہیں وہ تو میں کر چکا ہوں۔ چلے ٹھیک ہو، جزاک اللہ، مائک میوٹ کر لیں۔ شعیب منشا صاحب مختصر رکھیے گا، 1 منٹ۔ جی السلام علیکم شاہ صاحب، میں تے جی ویڈیو تساں اج وکھائی ہے دیکھ کے حیران ہو گیا کہ اے بندہ اندا شروع تو لے کے جڑا بنیادی اندے بیانات نے وہ علماء کرام تے اور بابیاں دے اوتے نے، اور اج نے یہ چیز تسلیم کر لی کہ بابیاں دی جڑی گل ہے ان دے وچ طاقت اور مثبت اور پکی گل ہے، لیکن دوسرے جڑے معاملات ہے قرآن و حدیث نو نے بیک کر دیتا ہے، اور ان دے بیان دے وچ تے اے چیز دے وچ تے ان دے فاسق فاجر اور ذلیل ہونے چ کوئی کسی چیز کی کمی نہیں رہ گئی کہ انہاں نو حق تے جان کے پھر انہاں دے خلاف اردسرائی کر رہے سمان درج کر۔ بہتر ہو گیا جی۔ اسامہ بابا جی جی السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ وعلیکم السلام۔ اچھا شاہ جی اب ذرا تھوڑی سی ویڈیو چلا دیں گے جہاں پر یہ دھمکیاں لگا رہا ہے، میں ایک حوالہ پیش کرنا ہے۔ نہیں ابھی نہیں، دھمکیاں لگا رہا ہے؟ کس چیز کی دھمکیاں؟ یہ ہے کہ جو ہے نا جو ختم نبوت کی تحریکیں ہیں وہ ٹھیک نہیں ہیں، وہ والا حصہ۔ یہی ویڈیو ہے نا؟ نہیں بلکہ وہ پچھلی ویڈیو تھی، آپ لیٹ پہنچے ہیں۔ چلیں بہرحال نیکسٹ ٹائم صحیح۔ اچھا کاشف بھائی آپ اپنی رائے کچھ دینا چاہیں اس ویڈیو کے متعلق؟ تاجی میری صرف ایک ہی رائے ہے، قادیانیوں سے پیسے لے رکھے ہیں اس نے جی، اور اس کو منتھلیاں جا رہی ہیں، بس میری یہی رائے ہے۔ اور یہ کسی دن استاد جی آپ خود کہیں گے کاشف چودھری صحیح کہتا تھا۔ جی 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 جزاک۔ اچھا ضمیر کیانی صاحب مختصر رکھیے گا، مجھے آگے بہت لمبی چوڑی ویڈیوز یہ ساری دکھانی ہیں۔ جی السلام علیکم ورحمۃ اللہ، لبیک یا رسول اللہ، تاجدار ختم نبوت، زندہ باد زندہ باد زندہ باد۔ یہ محترمہ کاشف چودھری صاحب نے جو بات کی ہے بالکل وہی میں بھی کہوں گا کہ یہ جب پیسے لیتے ہیں تو یہ ان کو ہوتا ہے کہ اتنے وقت تک ہم یہ جھوٹ بولیں گے، تو جب وہ پیسے ختم ہو جاتے ہیں نا مرزائی قادیانی سے ہو کسی اور کافر سے ہو، تو پھر یہ دوبارہ ان کو پیسے دینے پڑتے ہیں تاکہ یہ دوبارہ سے جھوٹ کو نا وہ جی جزاک اللہ، جی جزاک اللہ، تو یہ پیسے کا سارا کھیل ہے۔ جی جزاک اللہ جی، مائک میوٹ کر لیں۔ اماد الاسلام صاحب دوڑ گئے ہیں جناب، دوڑ گئے ہیں۔ ملک عثمان صاحب تشریف لائے ہیں، جی آپ بات شامل کریں۔ السلام علیکم۔ میں یہ کہنا چاہ رہا ہوں کہ یہ جو بندہ ہے اس کو یہ ایجنٹ ہے، اس نے پیسے پوسے نہیں لیے۔ یہ میں نے اس کی جو ہے نا شروع کی ویڈیو جب اس نے سٹارٹ کی تھی نا تبھی مجھے یہ ملک صاحب مائک میوٹ کر لیں، جزاک اللہ، ٹھیک ہو گیا، شامل ہو گیا۔ اصل میں دیکھیں کسی اور بات پہ نہیں جانا، اس ویڈیو پہ ہم نے رہنا ہے۔ قادیانی فرقہ کو دعوت اصلاح جو ویڈیو سامنے کلپ چلا رہے نا، اور کوئی بات کرنی ہوئی نہیں۔ یہ اگلے کیسر عباس صاحب آئے ہیں، جی آپ شامل کریں گفتگو اگر آپ کچھ کہنا چاہتی ہیں تو۔ چلے گئے کیسر عباس صاحب، وہ چلے گئے۔ چلے جی اگلا کلپ سنیے جی۔
اور پھر کیٹیگوریکل مینشن ہو گیا سورہ الاحزاب کی آیت نمبر 40 میں، ما کان محمد ابا احد من رجالکم ولکن رسول اللہ وخاتم النبیین، محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم تم مردوں میں سے کسی کے باپ نہیں ہیں بلکہ وہ تو اللہ کے رسول ہیں اور خاتم النبیین ہے، نبوت کی مہر ہے، نبوت کی مہر ہے۔ آیا ہے نا داڑھ تھلے مرزا جونیئر جیلمی، یہ تو قادیانیوں کا ترجمہ تم نے کیا ہے۔ یہ دنیا کی کون سے ترجمے اور تفسیر میں لکھا ہوا ہے 1400 سال کے بابے بزرگ موجود ہیں، لے کے آؤ مرزائیو، کٹ کے لے آؤ۔ سورہ احزاب کی آیت 40 کا خاتم النبیین کا ترجمہ جو ہے نا یہ کیا ہو کسی نے کہ نبیوں کی مہر، لے کے آؤ ترجمہ۔ انہوں کہندے نے آیا ہے نا داڑھ تھلے۔ میں نے کیا کہا تھا ابتدا کے اندر ہی کہ اس نے جو ویڈیو کا نام رکھا ہے قادیانی فرقہ کو دعوت اسلام، یہ قادیانیوں کی بولی ہے، اس کے اندر قادیانیوں کا دفاع کیا ہے، نہ کہ قادیانیوں کا کوئی رد تو اس نے کیا ہی کوئی نہیں۔ یہ دوبارہ سنیں۔ اور خاتم النبیین ہے، نبوت کی مہر ہے اور نبوت کی سیل بھی، دونوں چیزیں اس کا ترجمہ۔ نبوت کی مہر اور نبوت کی سیل، یہ سیل ڈاکٹر صاحب، ڈاکٹر ہولی اسپرٹ صاحب، سیل بھی مہر کوئی نہیں کہتے۔ سیل جو ہے وہ انگریزی زبان میں 2 معنوں میں استعمال ہوتی ہے، ایک تو ہے کسی کو بند کر دینا اور اس کے بعد سیل کر دینا، اور ایک اور سیل ہوتی ہے مہر کے معنوں میں کہ کسی کو آپ نے سرٹیفائی کرنے کے لیے سیل لگائی ہے، لیکن خاتم النبیین کا مطلب ختم کر دینے والا ہے، ختم کر دینا، واضح ترین ساری دنیا کا اجماع ہے نا، واضح طور پہ پہلے یہ کہہ چکا ہے کہ بھائی دیکھو یہ ختم نبوت کا عقیدہ جو ہے نا اجماع امت اور بابے بزرگوں کے ذریعے ہم تک پہنچا ہے، تو بھائی وہی ترجمے کرنے پڑیں گے نا کہ جو بابے بزرگوں نے کیے ہیں۔ بالکل بالکل۔ اچھا چلیں یہ ویڈیو آگے ذرا سن لیں، مجھے وہ ترجمہ صرف لینا تھا، ٹھیک ہو؟ دوبارہ سنیے۔ اور ہے اور نبیین ہے، نبوت کی مہر ہے اور نبوت کی سیل بھی، دونوں چیزیں اس کا ترجمہ ہوگا۔ خاتم مہر کو بھی کہتے ہیں اور سیل کو بھی کہتے ہیں۔ ہاں جی، خاتم مہر کو بھی کہتے ہیں، سیل کو بھی کہتے ہیں، ٹھیک ہے۔ تو اس کے اوپر تو تفصیلی گفتگو اور تفصیلی مناظرہ 2 دن پہلے عمران کالو قادیانی مربی کے ساتھ میرا ہوا ہے، اور اس کے اندر میں نے وہ لغات بھی پیش کی ہیں، عربی لغات، اور ایک قادیانی جن کے گھر کا یہ عقیدہ ہے، جو اس خاتم النبیین سے مراد مہر لیتے ہیں، نبیوں کی مہر، تو وہ ان کے پاس کوئی جواب نہیں تھا، تو ان مرزیوں کے پاس کیا ہونا ہے؟ وہ آؤ مرزیوں رل کے آ جاؤ، تہاڈی ایسی دی تیسی اسی تے تہاڈے پیواں نو قادیانیاں نو لمے پایا ہوا تے تسی تے شے ہی کوئی نہیں ساڈے واسطے۔ اور نکلو باہر ہوئے مرزیوں، اور مرزا جونیئر جیلمی کے مریدوں، صحابیوں، جیلی صحابیوں، اماد الاسلام دوبارہ آ گئے، دندیاں نکال رہے ہو نیچے بیٹھ کے، دوڑے کیوں تھے؟ ٹک کے گل کری دی ہوندی ہے پتر، آمنا سامنا کری دا ہوندا ہے، دوڑی دا نہیں ہوندا میدان چھڈ کے، یہ ہجڑوں کا کام ہوتا ہے دوڑنا۔ چل مائک میوٹ کر، جدو تیرا وقت آئے گا ادو بولی۔ ابھی میں آتا ہوں اپنے پینل ٹک ٹاک کے پینل کی طرف۔ ڈاکٹر صاحب آپ بات کر سکتے ہیں۔ میں تو وہی کہوں جو آپ کہہ رہے ہیں کہ کہا کیا کہ ما کان محمد ابا احد من رجالکم ولکن رسول اللہ وخاتم النبیین، تو یہاں نبیوں کو ختم کر دینے والا قرار دیا گیا، اور اس کی تصدیق قرآن کی ساری باتیں کرتی ہیں، اور جو بھی باتیں قرآن پاک میں لکھتی ہیں۔ میں تو اس کو مرزا جیلمی کو اس کیٹیگری میں ڈالتا ہوں جو سورہ حجرات کی ایک آیت ہے، یا ایھا الذین آمنوا ان جاءکم فاسق بنبأ فتبینوا ان تصیبوا قوما بجہالۃ فتصبحوا علی ما فعلتم نادمین۔ مومنو، اگر کوئی بد کردار تمہارے پاس کوئی خبر لے کے آئے تو خوب تحقیق کر لیا کرو اور کسی قوم کی نادانی سے نقصان نہ پہنچا دو۔ یہ بد کردار یہ جیلمی آدمی ہے۔ بس اتنا ہی۔ جزاک اللہ۔ یہاں پہ ایک کمنٹ آیا ہے اور زبردست قسم کی بات اور نقطہ انہوں نے پکڑا ہے کہ مرزا جونیئر جیلمی سے پہلا یہ سوال کیا جائے کہ یہ ترجمہ کس زبان میں کر رہا ہے؟ نبوت کی سیل،
यही कादियानी मिर्जा कादियानी करता था। उसकी जो शैतानी वहियां उसके ऊपर नाजल हुई हैं, वो आधी इबारत पंजाबी की होती है, बीच में एक उर्दू का लफ्ज होता है, बीच में आखिरी लफ्ज इंग्लिश का डाल देता है, कहता है ये मेरे ऊपर वही नाजल हुई है। अब वो ना नबूवत की सील, या तो तुम कहते कि सील ऑफ प्रॉफिट हुड, तो कोई बात समझ में भी आती है, या तुम मतलब ये कि बीच में इंग्लिश डाल दी, बीच में उर्दू डाल दी, अपना लुकमा डाल दिया जनाब कुरान के तर्जुमे के तहत उसके मुंह के अंदर। अजीब नमूना खुदा दी कसमें, शक्लों ही ना कोई शदोले शाह दी चूही लगदा जे, अल्लाह दी कसमें देखो सही बंदर जिया ना होवे दे। अच्छा जी, ये शाहिद भाई आप बात कर सकते हैं। थैंक यू मुफ्ती साहब, माशाल्लाह बहुत खूब। जिस तरह से आप इसको अयां कर रहे हैं, माशाल्लाह सुभान अल्लाह। और मेरा एक ही लफ्ज़ है इसके लिए कि ये ज़ंदीक है, ज़ंदीक है, ज़ंदीक है। जी आमिर भाई। अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब। वालेकुम सलाम। मुफ्ती साहब, पहले एक आदमी है वो कह रहा था अबू हुरैरा से रिवायत है कि वो फासिक का क्या नाम ले रहा था कि उस तो वो तो उसमें तो जिक्र आया नहीं है, वो तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हदीस का नाम लिया उसके जो बीच में कोट हुआ हो। ओ बोई ना, वो तो जीरा तो मैं तब करता, वो हवाला देता, मैं हवाला इसीलिए उससे ले रहा था, मुझे वो हदीस पता है। मैं उससे हवाला लेना था कि भाई वो हवाला देता तो मैंने उसको फिर लिखा लगा रहे थे। और वो अबू हुरैरा की बात कर रहा है, वो हदीस उनसे भी रिवायत नहीं है, वो भी बात गलत कर रहा था। जी जी जज़ाकल्लाह। अच्छा जी, ये आगे माइक म्यूट करिएगा, बहुत शोर आमिर भाई आ रहा है। अच्छा जी, फहद भाई। जी मुफ्ती साहब, मुझे बात आपकी स्टेटमेंट की असर समझ नहीं आई, और मैं तो सिर्फ इतना कहूँगा कि ये मिर्जा जलमी जो है रिलायबल नहीं है, इसकी बात पर बंदा यकीन नहीं कर सकता। बेहतर हो गया। मियां तैमूर। जी मुफ्ती साहब बहुत शुक्रिया। मुफ्ती साहब, इसने तो मसले ही सारे आसान कर दिए कादियानियों के लिए, क्योंकि इसने बाकायदा तौर पे एक लफ्ज़ ख़ातम का माना दो तरीके से बयान कर दिया है कि एक सील वाली मोहर भी ले सकते हैं और एक सर्टिफाइड मोहर भी ले सकते हैं, जैसे डॉक्टर साहब ने पहले बात की है। आप अगर गौर से ज़रा देखें, वो नुक्ता वो बयान कर रहा है इस तरह कि जैसे अगर उन्होंने कादियानियों ने जो तर्जमा किया है ना वो भी ठीक है और जो हम करते हैं वो भी ठीक है। यानी कि इसने एक जो कुफर उन्होंने किया है उसको एक इख्तलाफी मसला बना दिया इसने। ये असल में ये शो करना चाह रहा है। हाँ हाँ बिल्कुल, अच्छा नुक्ता आपने पॉइंट उठाया जी। आगे नीचे सर्जन भाई नाम है। मुफ्ती साहब, हमारे लिए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का नाम और उनका आखिरी नबी होना ही हमारे लिए सबसे बड़ी बात है। मैं उनको लोग तो दुनिया का आखिरी नबी, मैं कायनात का आखिरी नबी सुभान, ठीक है। और दूसरा ये कि हमें किसी किस्म के जूनियर और सीनियर मिर्जा की जरूरत नहीं, जो खातम का माना जो है वो मोहर करें। हमारे लिए 1450 साल से खातम का मतलब खत्म है और हम उसको खत्म ही मानते हैं और तो खत्म मानने पर ही अपनी गर्दन तक कटाने को तैयार है। बिल्कुल ठीक हो गया। जिंदाबाद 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 जिंदाबाद। गल मुकदी मकाओ जी। नहीं, सानू जो हमारे बाबे बुजुर्गों ने जो हम तक इसका तर्जुमा और मफहूम पहुंचाया, बस हमें कबूल है भाई, लब्बैक। सानू नहीं, असी किसी लुगत शुगत नूं नहीं वेखना, सानू नहीं कोई लुगतां दे चक्करां च ना पाओ। सानू जो साडे बाबे बुजुर्गां ने साडे तक इहदा तर्जुमा ते मफहूम पहुंचाया है ना, असी उन्नू ही मनना है बस जी। शुएमन शाह अभी यूट्यूब का पैनल जी। जी शाह साहब मैं ते चीज वेख के हैरान हो गया वा कि यही तर्जमा इत्थे जिन्ने मुरब्बी कादियानी टिकटॉक ते ने या यूट्यूब ते ने, वो भी यही लफाज इस्तेमाल इहदे मुंह दे करते ने। और इन्हें भी एक सरसरी जिस तरह आयत पढ़ के अपने कोलों तर्जमा करके जनाब यह गल दे बाद खत्म करने की कोशिश की है। कोई उनका कोई मतलब है कि कोई ऑथेंटिक तरीके नाल गया ग्रामर तो लिया या मतलब इनका अरबी के तरीके नाल या किसी
आलम दीन दा कोई तर्जमा या उन्होंने कोट करके कि नहीं, बिल्कुल कोई किसी किस्म दी विच गल नहीं कीती, अपने कोल ही सील जनाब करके ते इस तरह तर्जमे ते नहीं हुंदे कुरान दे जिस तरह ये कर रहा, या ये तरीकेकार इस तरह दी ज़बान कुरान पाक नु आयात नु पढ़ के फिर उनका तर्जमा इस तरह सरसरी जा करके जनाब गल खत्म करनी। जी जबरदस्त हो गया। जी उसामा भाई, आमिर रवान भाई माइक म्यूट करना भाई। जी उसामा भाई। अच्छा जी शाह जी, ये मैं तफसीर सगीर दिखा रहा हूँ कादियानियों की, और ये टाइटल पेज आप लोग देख लें। और जो खत्म नबूवत वाली आयत है जिसका जिक्र मिर्जा इंजीनियर ने किया है, जो कादियानियों के यहाँ आयत नंबर 41 बनती है, वो देख लें यहाँ। और ये यहाँ पर खातमन नबीयीन मैंने ये हाईलाइट किया हुआ इस आयत मुबारका में से, और फिर इसका जो तर्जुमा है वो भी आप लोग देख लें जो खलीफा ज़ानी ने किया है। जबरदस्त। बल्कि इससे बढ़कर नबियों की मोहर है, और इसने फिर हाशिया डाला है। अब नीचे आते हम लोग और देखते हैं कि हाशिया में इसने क्या लिखा है। ये देखें, हाशिया में इसने कहा है यानी आपकी तस्दीक के बगैर और आपकी तालीम की शहादत के बगैर कोई शख्स नबूवत या वलायत के मुकाम तक नहीं पहुंच सकता। लोगों ने नबियों की मोहर की जगह आखिरी नबी के मायने लिए हैं, मगर इससे भी हमारी पोजीशन में फर्क नहीं आता। हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मेराज को मद्देनजर रखा जाए तो अंबिया का शजरा मुताबिक मुस्नद अहमद बिन हम्बल यूं बनता है। यानी आप अगर समझ ले पूरी आगे की बातें समझ ले पढ़ लें तो ये कहता है कि नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो है ना सर्टिफाई करने वाली स्टैंप है, ना कि सील करने वाली। कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ने मोहर लगा दी तो नया नबी भी बन सकता है आगे माअज़ल्लाह। जबरदस्त हो गया जी। जी सर। जी जज़ाकल्लाह। अच्छा जी आगे काशिफ चौधरी आप मौक़िफ़ दीजिए। देखिए उस्ताद जी, मेरी बात की फिर वही तायीद हो रही है। इसने फिर खातमुन नबीयीन का जिक्र किया, जो जिक्र एक ही रट का दियानी लगाए रखते हैं। इसने फिर उसका जिक्र किया है। गल सारी डॉलर्स ते पाउंड दिए मान जाना तुसी एक दिन मेरी इस गल में। ठीक हो गया। इस्लामुल्लाह भाई आप बात कर सकते हैं मुख्तसर। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम। हुजूर बिल्कुल काशिफ भाई ने बात खत्म कर दी है। और दूसरा ये देखें, गौर करें, मिर्जा गुलाम कादियानी की तरह ही ये दोगली बात करता है। एक जगह पे कुछ कह रहा, दूसरी जगह पे ये कहीं ना कहीं ये कह रहा और कुछ कह रहा होगा। कभी सील जारी करने वाली कह रहा होगा, कभी सील ये खत्म करने वाली कह रहा होगा। ये मिर्जा कादियानी का काम था, यही जेलमी का काम है। ये इन दोनों में कोई फर्क नहीं मुझे नजर आता। जबरदस्त हो गया। आखिर में इमादुल इस्लाम भाई आप मौक़िफ़ दें इस वीडियो के ऊपर। जी मेरा मौक़िफ़ बात जो की है कॉन्टेस्ट की है, गलत की है, मगर ये कि आपके बुजुर्गों ने चिश्ती रसूल कलमे पढ़ाए उस पर क्यों नहीं पढ़ा रहे आप? वो भी करते हैं। ठीक हो गया। माइक म्यूट कर लें। अच्छा जी देख लिया आप लोगों ने। इन कादियानियों का भी यही तरीका होता है, मर्दियों का भी यही तरीका है कि सवाल गंदम जवाब चना, बात कोई और हम इनसे पूछते हैं जो ये ले जाते हैं कहीं और। कादियानियों का भी यही तरीका है कि बात हम कोई भी करें, मिर्जे के जना की करें, शराब की करें, उन्होंने ले जाना होता है हज़रत ईसा को जिंदा साबित कर दो। मर्दियों का ये तरीका होता है कि बात कोई भी करें, ओरल सेक्स की करें या 10 साल की इन्हों की बाजी नूं सैक्स सिखाने की गल करो, इन्होंने लै जानी होंदी है चिश्ती रसूला दे उत्ते। बहरहाल ठीक हो गया, फैसला तो सुनने देखने वाले करेंगे। अब्दुल साहब आए हैं, क्या नाम है जी, फरमाएं जी। माइक ओपन करें जनाब। हेलो भाई कुछ कहेंगे? चलो जाओ फिर, इन्ना टाइम को नहीं साढ़े को है। आगे सुनिए जी। अब ये देखिए यहां पे वो सारे फिरकों को एक लाइन में खड़ा कर रहा है और इसका तरीका सुनिएगा। ये 20 मिनट से ये गुफ्तगू शुरू हो रही है। बस जिस तरह आपके बुजुर्ग बापों ने आपको नमाज का तरीका बुखारी मुस्लिम से नहीं बताया और पूरी जिंदगी आप उस तरीके से चलते रहे,
तौहीद कुरान की नहीं समझाई, आप अपने अपने मकता फिक्र में देवबंद बरेलवी अहले हदीस शिया जिधर जिधर लगे थे लगे हुए हैं, वो भी अपने अपने मकता फिक्र में लगे हुए हैं। आपका काम है आप उनकी इस्लाह करें। सुन लिया भाई जी, जिस तरीके से आपके यानी आपसे मुराद कौन है, ये चार जो मकातबे फिक्र हैं वो सुन्नी शिया वाबी देवबंदी, यानी ये जिस तरीके के ये चार हैं वैसे ही कादियानी है, एक लाइन में खड़ा कर दिए सबको। तो मैंने इसलिए कहा था कि वीडियो का नाम इसको ये रखना चाहिए था कि 5 फिरकों को की दावत इस्लाह, कादियानी सुन्नी शिया वाबी देवबंदी को दावत इस्लाह, ना कि इसको वीडियो का नाम ये नहीं रखना चाहिए था कि कादियानी फिरका को दावत इस्लाह। और अगली बात इसने जो की है बड़ी खतरनाक की है कि आज तक किसी बाबे बुजुर्ग ने इन मुसलमानों को तौहीद सिखाई हुई नहीं। तो नतीजा क्या निकला कि सारे के सारे काफिर हैं। भाई ये कुफर का सीधा सीधा कुफर का फतवा है, ये कुफर का फतवा लगा रहा है सबके ऊपर कि सारे काफर हो गए। किसी ਨੂੰ अज तक तौहीद समझ ही नहीं जी आई, तो तौहीद सिर्फ मैनू समझ आई जे अकैडमी दे विच, जेलम दी अकैडमी च। दोबारा सुने, बस जिस तरह आपके बुजुर्ग बाबों ने आपको नमाज का तरीका बुखारी मुस्लिम से, हाँ, और नमाज का भी तरीका अज तक किसी को समझ नहीं आया भाई, किसी को नहीं समझ आया। सिर्फ मिर्जा जूनियर जेलमी नमाज का तरीका समझ आया तो तौहीद समझ आया, और पूरी जिंदगी आप उस तरीके से चलते रहे। तौहीद कुरान की नहीं समझाई, आप अपने अपने मकता फिक्र में देवबंद बरेलवी अहले हदीस शिया जिधर जिधर लगे थे लगे हुए। देखिए उसने 4 फिरकों को मेंशन किया नाम लेके, बरेलवी अहले हदीस शिया जिधर जिधर लगे थे लगे हुए हैं, वो भी अपने अपने मकता फिक्र में लगे हुए हैं। आपका काम है आप उनकी इस्लाह करें, और हमारा काम है कि आपकी भी इस्लाह करें। हाँ, आपका काम है, यानी किन का, वाबी सुन्नी शिया देवबंदी का काम यह है कि कादियानियों की इस्लाह करें, और मिर्जा जूनियर जेलमी का काम है कि वो साडी इस्लाह करे, कादियानियां दी नहीं। हाँ, ते पुत्र तू है जो वीडियो का जो टाइटल दिता है कादियानी फिरका को दावत इस्लाह, पुत्र टाइटल है देना चाहिए सी कि ये दावत इस्लाह का काम इन 4 फिरकों का काम है। मेरा काम तो फिरका फिरका खेड़ना, मेरा काम तो है कि तुहानू सारे काफर बनाना। वीडियो का टाइटल ये देना चाहिए था। कहानी 1 नंबर का कहानी बात है पुत्र। तू मिर्जा जूनियर जेलमी अज तेन मैं ओ लित्र फेरने ने, तरी ही लित्र प्लेट तेरी करनी है मिर्जा जूनियर। आपका काम है आप उनकी इस्लाह करें, और हमारा काम है कि आपकी भी इस्लाह करें। ठीक है ना, हम तो कहते हैं जो भी गलत है उसकी गलती हाईलाइट करनी चाहिए, मारने पीटने वाला काम नहीं करना चाहिए। मारने पीटने वाला काम नहीं करे। ते केड़े मुसलमान ने अज तक किसी कादियानी नू मारिया पीटे है? इहो ही कादियानी कहंदे ने कि कुट गए मुसलमान, सानू कुट गए, कतल कर दिता, सानू कतल कर दिता। अज तक कादियानियां दी मुसलमाना ने घर दी मक्खी दा पर तक नहीं तोड़िया। जाओ, मेरा चैलेंज है किसी मरज़ई इमादुल इस्लाम कोई दलील आई तो लैके आ। अज तक एक मुसलमान ने किसी कादियानी दे घर दे विच कोई मक्खी उड़दी सी पई ते ओदा पर तक नहीं तोड़िया, उन्होंने पर तक नूं नहीं कतल किया, पर तक नूं नहीं कुछ किया। मैं जदों दी होश संभाली है या जदों दा मैं खत्म नबूवत दा काम कर रहा, टोटल मैंने जिंदगी में 3 कत्ल होते देखे हैं पाकिस्तान के अंदर कादियानियों के, और उन 3 कत्लों के ही पीछे वो खुद कादियानी निकले, वो कादियानियों ने कत्ल किए। हत्ता के 3 तो कत्ल बंदों के होते मैंने देखे, और एक इनके मिर्जवाड़े के ऊपर हमला होते देखे है लाहौर के अंदर, गढ़ी शाहू के अंदर जो हुआ था, और उसका भी वो सीन फ्लॉप हो गया कि वो एक कादियानियों ने खुद करवाया था। ये तो सिर्फ असाइलम लेने के लिए, मतलब ये कि इस किस्म के ड्रामे करते हैं। ये तो कादियानी रोला डाल रहे थे कि मार गए कुट गए, तो उन्हीं के मौकफ को ये पुख्ता कर रहा है और तईद कर रहा है कि मारने कुटने वाला काम ना करें। और लख दी लानत हो मिर्जा जूनियर जेल में, तेरे जम्मन वाले मां प्यो ते तेरे मनन वाले सारियां दे उत्ते। मारने पीटने वाला काम नहीं करना चाहिए, मारने पीटने वाला काम नहीं करना चाहिए, मारने पीटने वाला काम नहीं करना चाहिए, मारने पीटने वाला काम नहीं करना चाहिए। जी, अपने पैनल की तरफ आते हैं। डॉक्टर होली स्पीड साहब, क्या फरमाते हैं आप?
मुफ्ती साहब कुछ बातें गलत वो हर चीज जो कह रहा है वो कादियानी से इसने ली हुई है और उसकी हिमायत कर रहा है, तो इसके बारे में क्या कह सकते हैं? मैंने तो पहले देखा है, मेरी नजर में तो ये जंदीक है और मुर्तद है और काफिर शख्स है, तो इसकी कोई बात मुझे ठीक लगती नहीं है। जज़ाकल्लाह। शाहिद भाई। जी अस्सलाम वालेकुम मुफ्ती साहब। वालेकुम सलाम। जी डॉक्टर साहब, मैं डॉक्टर साहब की बात से इत्तेफाक करता हूँ। मेरी नज़र में जब से आपने इसकी जो बकवासियात हैं उन पे रोशनी डाली है और एक एक लफ्ज़ समझ आ चुका है। और दूसरी बात मुफ्ती साहब, मैं सिर्फ एक अर्ज़ ये करूँगा यहाँ पे कि कुछ बातें होती हैं जब ये वीडियो डालता है ना, ठीक है, इसमें जो भी वो बातें करता है ना, तो वो एक लुकमा ऐसा दे देता है उम्मत मुसलमान को कि वहाँ पर फसाद होता है, जिरा होती है, आपस में उम्मत मुसलमान में इंतशार फैलता है। और इस जंदीक को वो काशिफ भाई वाली बात सही है कि पैसा, तो ये इसको पता है कि मैंने ये जो चवल मारी है, बकवासियात की है, इससे क्या इंतशार फैलेगा, लेकिन इसको ये फिक्र नहीं है कि जो उम्मत मुसलमान आपस में लड़ेगी इसका जो ये जंदीक को गुनाह मिलेगा, इसकी कब्र में कीड़े पड़ेंगे। मैं तो यही कहता हूँ। थैंक यू मुफ्ती साहब। जज़ाकल्लाह जी। आमिर मिर्जा साहब। फहद भाई। जी, ने जो बात फरमाई थी कि इसने जो स्टेटमेंट दी है इसमें इसने हम सबको जो है ना एक लाइन में खड़ा कर दिया। मैं तो ये कहूँगा कि इसने जो है ना हम सबको ज़रबे सिफर कर दिया। बिल्कुल सही है, ऐसे ही है, बिल्कुल ऐसे ही है जी। मियां तैमूर साहब। जी मुफ्ती साहब बहुत शुक्रिया। मुफ्ती साहब ये जो छोकरा है ना, जेलवी छोकरा, अगर तत्ते तवे पर बैठकर भी ये कोशिश करे ना कि कादियानी काफिर कुफर कोई नहीं है, हमारा इनसे इल्मी इख्तलाफ है, तो वो बेटा नहीं होना। ठीक है, वो काफिर है, जंदीक है, मुर्तद हैं और ता क़यामत वो मुर्तद रहेंगे, मुशरिक रहेंगे। तुम जितनी मर्जी कोशिश कर लो, भला तुम अपने छोकरों को 4-4 शोहर लेके दो, जो मर्जी कर लो, हम नहीं इनको मुसलमान मानते। तुम जो कोशिशें कर रहे हो कि हमारा सिर्फ इनके साथ इल्मी इख्तलाफ है, यही तुम एक तस्वीर बना बना के लोगों तक पहुंचा रहे हो। तो ये नहीं होना, ये वो मुस्तनद काफर है, ये रजिस्टर्ड काफर है और ये रहेंगे इंशाल्लाह। जज़ाकल्लाह। फ़हीम गौहर। जी अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं क्लिप सुनिया छोटा जा, ਇਹਦੇ ਤੋਂ ਮੈਂ ਇੱਕ ਗੱਲ ਨੋਟ ਕੀਤੀ ਜਿਹੜੀ ਇਹਨੇ ਕਹੀ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਡੇ ਬਾਬੇ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਮਾਜ਼ ਵੀ ਨਹੀਂ ਸਿਖਾ ਸਕੇ। ਠੀਕ ਹੈ ਤੇ ਸਾਡੇ ਬਾਬੇ ਚਲੋ ਨਹੀਂ ਸਿਖਾਈ ਤੇ ਇਹਨੇ ਆਪਣੇ ਬਾਬੇ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਕੋਲੋਂ ਸਿੱਖ ਲਈ ਹੈ ਨਮਾਜ਼ ਕਿ ਤੌਹੀਦ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਹੜਾ ਪਸੰਦੀਦਾ ਟਾਪਕ ਹੈ ਇਹਦਾ ਇਹ ਸੈਕਸ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਆਪਣੀ ਨਮਾਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਖੁਸ਼ੂ ਤੇ ਖੁਜ਼ੂ ਦੱਸਦਾ ਰਿਹਾ, ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਨੇ ਤੌਹੀਦ ਤੋਂ ਬਾਅਦ ਪਸੰਦ ਕੀਤਾ ਟਾਪਿਕ ਸੈਕਸ ਦਾ, ਤੇ ਇਹਨੇ ਆਪਣੇ ਬਾਬੇ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦੇ ਕੋਲੋਂ ਨਮਾਜ਼ ਸਿੱਖੀ ਹੈ ਸੈਕਸ। ਠੀਕ ਹੈ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਰਜ਼ਾ ਕਾਦੀਆਨੀ ਖੁਸ਼ੂ ਤੇ ਖੁਜ਼ੂ ਦਾ ਉਹ ਮਰਜ਼ਈਆਂ ਨੂੰ ਦੱਸ ਕੇ ਗਿਆ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਰੰਡੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ਨਾ ਕਰਨ ਦੇ ਨਾਲ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਜ਼ਤ ਮਿਲਦੀ ਹੈ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜਿਹੜੇ ਖੁਸ਼ੂ ਤੇ ਖੁਜ਼ੂ ਨਮਾਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਰੱਖੋ। ਇਹਨੇ ਤਰੀਕਾ ਕਾਰ ਅਪਣਾਇਆ ਉਹ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਮੈਂ ਕਹਾਂਗਾ ਇਹ ਬੰਦਾ ਮਿਰਜ਼ੇ ਕਾਦੀਆਨੀ ਤੋਂ ਵੀ 2 ਕਦਮ ਅੱਗੇ ਤੇ ਲਾਨਤੀ ਤੇ ਖੰਜ਼ੀਰ ਬੰਦਾ। जज़ाकल्लाह। ये सर्जन भाई। जी, अगर मुझसे पूछे ना तो देखें, मुनाफिक की निशानियों में एक निशानी है कि वो जब भी बोलेगा तो झूठ बोलेगा। तो इस मिर्जे की बातें सुन के आज के दौर में अगर जदीद दौर की बात की जाए तो मैं इसको मुनाफिकों का डायरेक्टर जनरल कहूंगा। बिल्कुल ठीक हो गया। यूसुफी साहब। जी अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम।
हुजूर मैं ये अर्ज करना चाहूँगा कि जैसे कि पुरफितन दो है, तो इस तरह के बयानात और जो कंपेन ये चला रहा है, इसकी जो मेन जो चीज़ है वो हमारे आने वाली नस्लों को या मौजूदा लोग हैं इनको अपने मुल्क से मुफरक करने की कोशिश कर रहे हैं। बुजुर्गों को छोड़ दे जिनकी वजह से वो बात मानना चाहते आगे तो ये जो कैंपेन है की इसका हकीकी तौर है तो मुझे समझ में आता है कि जो कादियानी नहीं का ये लागू करने की कोशिश कर रहा है, ये इस्लाम के अंदर ऐसी कोशिश कर रहा है आने वाले बुजुर्गों जिन्हें इस्लाम से किसी चीज को जांचने परखने की कोशिश की वो बुजुर्ग को बुजुर्ग की बारगाह की जाती है। जो बीच की जो बारी तोड़ दिया जाएगा तो जो बीच वो इतनी खास है ना जिस 14 तो फिर कोई बुजुर्ग सीढ़ी ये खत्म करने की कोशिश कर रहे तो फिर तो लोग तो फिर तो इस्लाम और जैसा मर्जी करेगा। तो मेरा ख्याल है कि इसका जो है ना वो मुंह को लगाम देनी चाहिए और ये जो कैंपेन चला रहा है इसका कोई सदबब करना चाहिए, ये बहुत ज़रूरी है इसको। जज़ाक आपके कोई नेट का भी इशू है, कोई आवाज़ बीच में थरथरा रही थी। बहरहाल अब यूट्यूब पैनल की तरफ आते हैं। जी सबसे पहले उसामा भाई आप क्या फरमाते हैं? जी शाह जी, यहाँ पर जो है ना मिर्जा इंजीनियर ये बावर करवाना चाहता है कि कादियानी चाहे जो मर्जी गुस्ताखियां करें, इनको करने दो, इनको कुछ कहा ना जाए, क्योंकि तुम्हारे फिरके तो है ही इतने ज्यादा फसादी। बस ये फिरका वारिद जो है ना फैलाना चाहता है ताकि जो कादियानी है ना इनको सेफ एस्केप मिल जाए, यानी बच के निकल जाए कादियानी और उनको कुछ ना कहे। जी शाह जी। जी काशिफ भाई। उस्ताद मोहतरम, डरते डरते मैं एक बात करूंगा, यानी आपसे डरते डरते एक बात करूंगा। पता नहीं क्यों आपको मेरी बात का यकीन क्यों नहीं आ रहा। मैं कहता हूं कि ये बात डॉलर्स और पाउंड्स की है। ये अगर थोड़ा सा पस मंजर देखें तो मिर्जा कादियानी ने भी अपनी जिंदगी के पहले 52 साल जो हैं उसमें दीन की तबलीग की कोशिश की। इसने भी शुरू में यही कोशिश की, बाद में बाबे और बाबा के बाद सीधा उसी रास्ते पे चल पड़ा इस पे मिर्जा कादियानी चल रहा था। कल सारी डालर दीजिए। वैसे मैं इख्तलाफ करूंगा ना मैं तो इख्तलाफ करूंगा। वजह ये है कि मिर्जा जूनियर जेल में, मिर्जा सीनियर तो चलो 52 साल तक वो मुसलमान रहा और मुस्लिम अकायद और नजरियात के ऊपर था, लेकिन मिर्जा जूनियर जेल में को जब से हम सोशल मीडिया पे देख रहे हैं उस वक्त से ही आप तो चलो इस चीज के शाहिद हो कि जब अभी इसने नया चैनल बनाया था और अभी इसके चैनल पर 3-4 वीडियो आई थी तो उसी वक्त हमने पकड़ लिया तो और कहा था कि ये बंदा मुल्हिद है। उसी टाइम वो जो हमने सीरियल बनाई थी कि कादियानी नुमा मुल्हिदीन का तारुफ, तो वो जो सिलसिला बनाया था तो उसमें गालबन दूसरे या तीसरे नंबर पे इसको हमने डाला था। तो जो इस्लाम का लिबादा ओढ़ के जो सोशल मीडिया के ऊपर कर रहे थे, इल्हादियत फैला रहे थे, तो इसका तो कोई इब्तदाई दौर मुझे नहीं लगता कि इस्लाम की हमायत के अंदर, ये तो शुरू दिन से ही ऐसे है। जब से हमने इसको देखा है तो शुरू दिन से ही ऐसे ही है ना। अच्छा चले बहरहाल मौकफ आ गया। अगले शुएब भाई, बल्कि इस्लामुल्लाह भाई। हुजूर ये जो नमाजें ये सिखा रहा है ना, और मक्ता फिक्र को जो है ये फिरका बनाकर पेश कर रहा है, ये बिल्कुल एक दिन देख लेना कि ये इसकी नमाजें भी जो जेल के बरफखाने के ऊपर जो पढ़ी जा रही होंगी उसमें भी कई काजी यार पैदा हो चुके हैं। क्यों कि इसकी नमाज का तरीका वही तरीका बताएगा बिल्कुल जैसे एक भाई ने अभी बताया ना
कि मिर्जे ने जो खुशबू समझाया था ये भी बिल्कुल उसी तरह होगा। इसके भी काजी यार निकल आएंगे काफी सारे, थोड़े नहीं होंगे, बहुत ज्यादा, क्योंकि इसकी तालीम ही ऐसी है। बहुत शुक्रिया उस्ताद मोहतरम, आपने वक्त दिया। अल्लाह पाक आपको जज़ाए खैर अता फरमाए। जज़ाकल्लाह। आगे शुएब मनशा भाई आप बात कर सकते हैं। जी शाह जी बड़ी मेहरबानी। शाह जी मेरी एक थोड़ी जी रिसर्च इहदे ते कि जिस तरह इन्दियां सियासी वबस्तगियां ने और जिस तरह दे बयानात होने दे रहे हैं ना, इन्हें अनकरीब पाकिस्तान छोड़ के ते जर्मनी या यूरोप के किसी मुल्क च इन्हें पनाह लै लेनी पहली तो गल है। और इस तो अगे जिहड़ा मामला जिस तरह दी जुबान दराजी आ रही है, इन्दियां गुस्ताखियां और जुबान दराजियां जिहड़ियां ने वो ज्यादा होंदियां जा रही हैं। अगर तुसी नोट कीता, मैं क्योंकि इहदी वीडियो वेंदा रहना, उहदे विच इहदियां चीज़ां जिहड़ियां ने और जिहड़ियां इस टाइम सियासी और जिहड़ियां मुलाकातां कर रहे जिहड़े जिन्हां लोगां नाल मिल रहे हैं, वो बैकग्राउंड ते जिहड़े ने पक्के कादियानी ने और मरज़ई ने और दूसरा मुलहिद टैब दे बंदे ने, उन्हां दे नाल इहदी मतलब बड़े गहरे मरासिम ने और अनकरीब मुल्क छोड़न वाला है। देख लिया जी तुसी। जी ठीक हो गया। अच्छा ये मुफ्ती साहब जरा एक मिनट मैंने दियो प्लीज जी। ए माइंड रोस्टर जिन्नी हिम्मत होए ना वो ओने काम करी दे ने। तेरे वास्ते 2 सीटां कड्डियां ने, हिम्मत आई ना ते काल पा, एवें हवा च तीर नहीं मारी जे, समझ आई ना। वो फेक आईडी है शायद भाई, आगे चलने दे प्रोग्राम को, फेक आईडी है वो जी। नहीं अच्छा। फेक नहीं कश्यप भाई, फेक नहीं है, फेक नहीं है। अच्छा चलो ठीक है, कोई बात नहीं। अच्छा ये वीडियो हमारे साबका चैनल के ऊपर थी जो डिलीट हो गया, तो बाद में फिर हमने इसको अपने चैनल खत्म नबूवत टाइम्स के ऊपर भी अपलोड किया था, तो इसको ज़रा आप देख लें। ये वो सिलसिला है भाई जिसका मैंने अभी जिक्र किया है कि सोशल मीडिया के चंद कादियानी नुमा मुल्हिदीन, जनादिका, लिबरल्स, यहूदो नसारा की पहचान। ठीक है, ये सिलसिला बनाया था। ये देखिए किस नंबर 2 इंजीनियर मिर्जा मोहम्मद अली जेल में। ठीक है ना, ये जरा सुने, जरा ये मैं चलाना चाहता हूँ। और हमारा एक सिलसिला चल रहा है कि सोशल मीडिया के ऊपर जो मुल्हिदीन इस्लाम के ऊपर हमला करते हैं उनका हम तारुफ पेश कर रहे हैं। ये इस सिलसिले की हमारी दूसरी कड़ी है। इससे कबल हम आपको एक मुल्हिद का तारुफ पेश कर चुके हैं। आज जिस शख्सियत को हम लेके हाजिर हुए हैं, वो शख्सियत आजकल सोशल मीडिया पे अमूमी तौर पे देखने को मिलती है। और कादियानी मरज़ई हजरात जब डिबेट होती है तो इस शख्स की वीडियो क्लिप्स दिखाते हैं और मुसलमानों को कहते हैं कि ये देखें जी, ये मौलवी साहब क्या कह रहे हैं। कादियानी हजरात अमूमी तौर पे अपने पेजेस के ऊपर, अपने ग्रुप्स के ऊपर इस शख्स को बहुत ज्यादा पेश करते हैं, क्योंकि वो ज्यादातर बातें वही करता है जो मिर्जा गुलाम कादियानी ने की थी, वही अकायद नजरियात, वही सारे मामला थे। इसी वजह। अच्छा जी, बहरहाल ये वीडियो तो आप मुकम्मल बाद में देख लीजिएगा। जी 10 साल पुरानी वीडियो है तकरीबन, वो चूंकि पहले ये वो वीडियो है जब आपने शुरू में इसका वो ताकुब किया था। जी जी जी। तो यानी अच्छा आगे सुने जी। हमारे पैनल के अंदर मौजूद हैं, क्या नाम है, काशिफ की बात हो गई है, तुमने मौकफ उस्ताद जी मेरी होगी। ये किस चैनल पे है उस्ताद जी, ये भी बता दें। देख लो, ये खत्म नबूवत टाइम्स के ऊपर ही है, और आप सर्च करेंगे ना यूट्यूब के ऊपर, मैंने अभी सर्च किया था कादियानी नुमा मुल्हिदीन का तारुफ, तो वो लिस्ट आ गई थी। तो ये असल में ये साबका चैनल की वीडियो थी। बाद में फिर इसको वो डाटा चूंकि कुछ रखा हुआ था मेरे पास, तो शायद आपको पता ही हो कि ये डाटा भी हमने इकट्ठा किया था। मेरे पास तो ये वीडियोस नहीं थी, तो वो फिर ऐलान किया था मैंने कि यार वो वीडियोस किसी के पास हैं तो वो हमें सेंड करो, तो वो फिर मिल गई थी, तो बाद में अपलोड किया था। अच्छा चलो बहरहाल ये मैं बताता चलूं, एक सेकंड उस्ताद जी, मैं बताता चलूं दोस्तों को कि ये वो चैनल था उस्ताद मोहतरम का जिसको कादियानियों ने बंद करने के लिए सर तोड़ कोशिशें की थी,
लेकिन ये चैनल से बंद नहीं हुआ था। अल्हम्दुलिल्लाह। अच्छा जी, शुएब की बात हो गई है? शुएब मनशा तुम्हारी बात हो गई? इस्लामुल्लाह भाई? जी मेरी हो गई शायद। इस्लामुल्लाह भाई की बात हो गई है? जी हो गई है, एक रह गया उस्ताद जी। अच्छा, अब इमादुल इस्लाम की तरफ आते हैं। जी हो गई हजूर, हो गई, शुक्रिया जी। इमादुल इस्लाम जी शाह साहब। जी जनाब, मैंने ये कहा था कि कादियानियों पर अल्लाह की लानत हो और मिर्जाइयों पर भी लानत हो। आप मुझसे मुनाजरा डिबेट क्यों नहीं करते हैं? आपके जो बुजुर्गों ने कहानी। अच्छा, ये अगले एक कॉलर आए हैं जी, आप बात कर सकते हैं अब्दुल्ला साहब। ऊंचा थोड़ा सा बोलिए। हेलो, ये आवाज तो आ रही है लेकिन स्लो है मेरे भाई। अच्छा जी मुफ्ती साहब, मैं ना कल भी आया था, लेकिन कल मेरा मसला ये हुआ था कि ना यहाँ पर लाइट भी नहीं थी। तो मुफ्ती साहब मैं ये बात करना चाहता हूँ कि आपने जो वीडियो दिखाई है उस बेजा के साथ ये की, तो इसमें जो बात की है ये तो दीन इस्लाम की जो नस है, यानी कुरान पाक और हदीस मुबारक, ये तो उसके मुनकिर है, तो ये क्या तबलीग इधर बैठ के कर रहे हैं? जी बेहतर बजा फरमाया आपने, लेकिन आप ना नेक्स्ट टाइम जब तशरीफ लाएं तो अपना माइक अच्छा करें। ये बाद में वीडियो सुन लीजिएगा और अपनी वॉइस खुद चेक करिएगा कि आपकी वॉइस के साथ क्या मसला हुआ है। जी, और मुफ्ती साहब ये जो साथ में ये बैठे हैं इमादुल इस्लाम, इसे पूछे इसने किस जन्म के अंदर ये तस्वीर खत्म करनी है जो ये बार बार कहता है? और ये पक्का मरज़इया जी, जन्म शनम के क्या बात करते हैं मेरे भाई? मरज़ई है, पक्का मरज़ई है, पक्का ठीठ मरज़ई है वो बंदा। ये मिर्जा जूनियर जेलमी का टाउट है और ये शुरू दिन से ही उसके साथ है। एक लम्हे के लिए भी तू चुप रह जे, बंदे दा बच्चा बनया कर। ये एक लम्हे के लिए भी इसने मिर्जा जूनियर जेलमी को नहीं छोड़ा। ये बीच में जो आया गया है ना, ये ड्रामा था। असल में मिर्जा जूनियर जेलमी का ड्रामा था ये। यार ये कौन बंदा इनको उठा रहा है बार? नहीं, आप झूठ बोल रहे हैं शाह साहब, आप झूठ बोल रहे हैं। मैं मिर्जा जीने पर लानत आहो तू तो उंज दी लानत करना जिवें कादियानी मिर्जे कादियानी दे करदे ने। वो भी वक्त आन ते मिर्जे कादियानी ते लानत कर दिंदे ने, आंदे असीं नहीं मनदे भाई। अच्छा, बहरहाल जनाब, ये आज ये जो वीडियो थी मिर्जा जूनियर जेलमी की कादियानी फिरका को दावत इस्लाह, उसके आधी वीडियो के ऊपर तकरीबन हमने गिरफ्त की है और एहतसाब किया है और मुआकबा किया है और पकड़ की है। और आधी वीडियो के ऊपर कल इंशाल्लाह कितने क्लिप, 1 2 3 4 5, पहले 5 क्लिप के ऊपर गुफ्तगू हो गई है और अगले क्लिप्स हैं 1 2 3 4 5 6। तो 6 क्लिप्स के ऊपर इंशाल्लाह कल गुफ्तगू करेंगे, ठीक है जी। और ये समझ ले कि पार्ट 1 है आज। पार्ट 2 जो होगा इस कहानी का, तो वो कल हम इंशाल्लाह लेके हाजिर होंगे। तो अभी हम तमाम अपने सुनने देखने वालों से इजाजत चाहते हैं। यूट्यूब के ऊपर जितने दोस्त मौजूद हैं बहुत शुक्रिया भाई। तो कल भी आप तशरीफ लाइएगा। हमारी इस वीडियो को आप शेयर कर दें, चैनल को सब्सक्राइब कर लें जिन्होंने अभी तक चैनल को सब्सक्राइब नहीं किया। खत्म नबूवत टाइम्स यूट्यूब का चैनल खत्म नबूवत टाइम्स, इसको सब्सक्राइब कर लें, बेल आइकन पर क्लिक कर लें ताकि जब भी हमारी कोई नई वीडियो आए तो आप तक नोटिफिकेशन मौसूल हो जाए। रब रखा जी, फिर मिलते हैं। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। इस प्रोग्राम में शरीक मेहमान और कॉल करने वालों की आरा, मौक़िफ़ और ख़यालात उनके अपने ज़ाती हैं और ज़रूरी नहीं कि वो हमारे चैनल और टीम के ख़यालात, आरा और मौक़िफ़ की अक्कासी करें। हम किसी दूसरे फ़र्द की आरा और मौक़िफ़ के ज़िम्मेदार नहीं। ताजदारे खत्म नबूवत जिंदाबाद जिंदाबाद। लब्बैक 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 या खातमन नबिय्यीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
ताजदार खत्म नबूवत। जी अल्हम्दुलिल्लाह यूट्यूब से हम वापस टिक टाक पर आ चुके हैं, तो अभी आपस में बैठ के थोड़ी सी गुफ्तगू करते हैं और फिर यहाँ से भी मैं इजाज़त चाहूँगा। जी अब होस्ट शाहिद भाई आपके पास माइक है, आप मुफ्ती साहब वाकई ये जो जिस शख्स की आप बात कर रहे हैं इसको मैं जंदीक बोलूँगा, क्योंकि जंदीक के मानी मुझे किसी ने बताया कि अल्लाह ताला उस शख्स को कभी नहीं माफ़ करेगा। और जिस तरह ये उम्मत मुसलमान में फसाद फैला रहा है, आप यकीन करें कि मैं पहले इस शख्स के बारे में बात ही करना पसंद नहीं करता था, लेकिन जब से आपने इसके पलंदे खोले हैं और इतनी बेहिसी और बेगैरती, यार तुमने मरना नहीं है कोई भी, तू अपना ये दीन इस्लाम जो है ना अल्लाह ताला ने हमें कंप्लीट दिया हुआ है, इसमें तो कोई जेर जबर का फर्क नहीं कर सकता। और मैं ये जो कह रहा था ना मेरे सब मनाजरे करो, मैं इनके एक ही सवाल करता हूँ, जाओ पहले किताबें पढ़ लेके आओ, ग्राउंड रियलिटी में जाओ, जो ग्राउंड रियलिटी होती है ना, जाओ जाके किसी पब्लिशर से ये किताब लेके आओ, उसको खोलो, उसका पेज पढ़ो कि कहाँ पे लिखा हुआ है चिश्ती ये जो आप बकवास करते हो, ठीक है। और या अपने आप को कोई ऐसा कोई बंदा दिखाओ मुझे जिसने आपके सामने ये बकवास की हो। जी डॉक्टर साहब अब आप माइक ऑल ऑन योर्स नाउ। अच्छा डॉक्टर साहब के बोलने से पहले डॉक्टर साहब आपसे भी मैं इजाज़त चाहता हूँ, पूरे पैनल से इजाज़त चाहता हूँ, तमाम दोस्तों के प्यार मोहब्बत का बहुत शुक्रिया। बहुत शुक्रिया जी जज़ाकल्लाह। तो आप बैठिए, तशरीफ रखिए, मजलिस लगा के रखिए और फितनों को बेनकाब करते रहिए। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। बड़ी मेहरबानी मुफ्ती साहब, थैंक यू सो मच।